के करण लाग रही इस फोन में? तू अनपढ़ है, तन्ने किमे बेरा कोनी के करण लाग रही सूं। अनपढ़ हूँ तो इसका मतलब मन्ने कुछ ज्ञान ही कोनी? के ज्ञान है तन्ने? रोटी सब्जी बनाण का ज्ञान सै ना? तो यो ही काम रहेगा के मेरा? घर में तू भी आ रही है, थोड़ा बहुत काम करवा दिया कर। क्यों करवा दूं काम? यो इतना मेकअप कर रही, इतनी सुथरी मैं काम करण की सूं? सुथरा के बनेगा तो, जो काम धाम की ना हो। अच्छा, इब काम मैं करके दूंगी के तन्ने? तन्ने क्यों ल्या राखी सै आड़े? काम करण खातर ल्या राखी सै। ठीक है बेबे, कर ल्यूँ मैं तो काम। सुथरी भी बोल लिया कर कदे। सारी हाण चिंगरी रहवे। काम करण खातर ल्या राखी सै मन्ने, काम ही करावांगे तेरे पे। ठीक है, तेरी तो फोटो खींच लेंगे। हाँ, मेरी तो फोटो ही खींचेगी। किसने दिखाओगी? किसे ने दिखाओ चाहे, करे बकवास आड़े। न्यू तो काम कोनी चाले, घर में दो दो जणी आ, फिर भी काम कोनी बनदा। सब दिन मैं लागी रहूं, यो कौन सा मतलब होया? फिर थोड़ी जल्दी उठ लिया कर, तोला काम बन जाएगा। करणा तन्ने ए सै। घणा घमंड अच्छा कोनी हुंदा, मानू तू सुथरी है मेरे ते। फेर गांव में काम करूंगी मैं, काली कोनी हो जाऊंगी? अर तू धन्नू ए सै काली, तेरे के फर्क पड़ेगा? फिर किवें फर्क ना पड़े, गाम में खड़ी रहूं मैं। फिर गाम में काम तो करना पड़ेगा। देख पूजा, मैं आराम ते कहण लाग रही हूँ, थोड़ा बहुत भीतर का काम तू कर लिया कर, ठीक है? घेर में कोनी जावे तू। पसीने आण लाग जे सै, भीतर कितनी गर्मी होवे सै, अर पंखा चला के काम करूंगी, फिर तू न्यू कहेगी, "पंखा चला रही सै, के काम करेगी?" इन फोना ता काम चल जाएगा फिर? मेरा तो इसे तो चल जाएगा। के चल जाएगा? नौकरी लग रही है तू, कोई बिजनेस करे इसमें? मेरा आदमी कमाण लाग रहा, नुए कमावे सै के, वो मेरे खातर कमांदा होगा? तो फिर न्यारे बैठ जाओ, आराम तै खाए जाइए तू। तू बैठ जा न्यारी, मैं तो आड़े रहूंगी, चली जा लिकड़ के किते। ठीक है, मेरा छाती फूका हो रहा, न्यू तो पहले करया करदी सारा काम, इब भी यो करना पड़ेगा। के इलाज है मेरा? काम तो करना पड़ेगा, नू काम करदी करते रोवेगी तू। माँ ते बात करनी पड़ेगी, न्यू थोड़ी है, एक जनी बैठी रहवे, एक काम लागी रहवे, ये कौन सा मतलब होया? माँ ते बात कर राखी सै मन्ने, इसी ये काम करवानी होंदी ना तो माँ आपे कह दे यार। हाँ, वो तो फर्क करे है नी, एक बहू तो उसने अच्छी लागे, एक माड़ी लागे। हाँ, जुणसी अच्छी सुथरी बहू हो ना, वा ए अच्छी लाग्या करे। तेरे की ढाला अनपढ़ बेगोल सी, देखी तेरी शकल, 12 बज रहे हैं। हाँ, ठीक है, वह तू दो अक्षर कम पढ़ रही हूँ नी तेरे ते, तो अनपढ़ ए कुहाऊंगी। फिर पढ़ लेंदी, टेम सर तो पढ़ी कोनी। पढ़ण का मेरा भी मूड था, जी भी बहुत करे करता। अच्छा, करां के फिर, गरीब आदमी रह गए। तन्ने नू बेरा सै मूड के होया करे? मूड था। ठीक है। सुन ले है इन्ने बिन्ने तै अर वो चेप दे है। मन्ने तो क्यां का ही कोनी बेरा, तन्ने बेरा नी सारी बातां का। फिर सोच समझ के बोल्या कर किमे, के कहण लाग रही सै। ये तो मेरे कर्म माड़े है, जो मेरे माँ बाप गरीब थे, नी तो क्यां ना तू बोल जे, इतनी क्यां ना सुननी पड़े रे मन्ने। अच्छा, फिर आदत गेर ले ना सुनन की। लेबर मैं काम करूं सूं, मैं न्यू करूं सूं, काम तो करेगी, और के, कौन पड़ोसी आके करके जाएगा के? पड़ोसी क्यों करेगा? फेर? ये खाण ने देवे पड़ोसी? फिर तन्ने खाण ने देंदे होंगे, काम करण खातर ही खाण ने देवां। हाँ। ये पड़ोसी भी बात बनावे, सारी हाण तेरी ही चर्चा चाले। मैं तो न्यू चाहूँ कोई तेरा जिक्र ना करे बेफालतू बातां का। मैं सुथरी इतनी सूं, जिक्र तो चालेगा, नी तेरा कौन करे कोई। वो तो के बेरा सुथरे खातर चाले कि भूंडे खातर चाले, इस बात का तो बाहर लिकड़े ही बेरा पटे करे। बाहर आला जिक्र करो चाहे ना करो, तू जरूर कहंदी होगी बाहर जाके ने, मेरी देरानी काम कोन करदी। ठीक है बेबे, खींच ले फोटो फाटो, कौन माथा मारे तेरे गेले? फेर तू ही आई थी आड़े चालदी चालदी बतलाण, मन्ने टोकी है के तू? एक काम तो कर दिए, वे कपड़े धोगे गेर राखे, प्रेस तो कर देगी? मैं क्यों कर दूं प्रेस? मेरा तो हाथ जल जाएगा, मैं कोन करदी प्रेस प्रास, अपने कर लिए, और मेरे भी कपड़े पड़े सैं, उनके भी कर दिए। ठीक है, गेर दिए ओड़ै ल्याके, कर दिए। ल्याके कोन गेरूं, लेके जाइए मेरे कमरे में तो। ठीक है। ठीक है, दिमाग खराब करण ना आ जा सै, सारा मूड खराब कर दिया। रील बनाने की सोचूं थी, दिमाग। बेरा ही ना के चाल रहा घर में, 24 घंटे कलेश हो गया तो यो तो किमे रूप ने। और घेरा गर्मी। हाँ। इसी भूंडी गर्मी हो रही है। आड़े तो, ओड़े तो गर्मी थी, आड़े एसी लाग रही सै, आजा सो जा एसी में। एसी की है? और मेरे तो दूनी गर्मी लागेगी, तने आके बैठ गया उरे। किन्ने जा रहा था? के इधर है, बिठा लिया था रामकरण ने तासां पे। हाँ, बस तास अर घर का नास, के तासां का बैठना। अरे हम जुआ कोनी खेलते, टाइम पास कर लिया, हार मैं तो बल्कि खेलता भी कोनी, धोरै बैठ गया उनके। एक बात कहूँ स्याणा? देखे जाओ, हाँ। या छोटनी बहू तो सै ना, वो माड़ा ही आगी। बेरा ए कोनी भगवान ने धोळा खालड़ा के लगा दिया। बस मेरा गोरा रंग, मेरा गोरा रंग, मेरा गोरा रंग, मेरा गोरा रंग खा लिए भाई। मखा इस गोरा रंग ना हम तो जम्मा काली हो जाऊंगी, बाहर गाम में काम कोनी करूं। क्यों? तै के? बल्डी का ये जी कोनी। तै के बताओ, गाम में मन्ने बता दे सारे। गाम वाले नहीं बेरा पट रही बात का। पटेगा बेरा, 24 घंटे कलेश हो गया तो। और फिर वो नाम इसा लिखवा राख्या कॉलेज में, सवेरे लाल होठ करके जा से, शाम ने बड़ा सा आके ने। घर तक बच जाए काम तो डरदी, और सारा दिन उड़ा पड़ी रह से, बता के मतलब, ओड बहुआं का यो। तै भी कौन टिके, बोले, मन्ने तो पढ़ी लिखी चाहिए। तो पढ़ी लिखी चाहिए, दुनिया मांगे पढ़ी लिखी तो ले ठीक से, ट्यूशन पर ट्यूशन लगा ले, बालकां ने पढ़ा दे, घर का हेला कर दे। इब मैं तो अनपढ़ आगी, दूध धार देवां सां, वा लिख दे, किस पे लिखवाऊं बताइए? अगले के शौक पूरे कोनी होंदे, लिखेगी वा। और शौक रही। तन्ने बेरा है। बनिया कर्जा भी कोनी करया है, सारी फसल जा ले रे। ये है सारी उसके मेकअप पे जा है। हैं? और फिर ना 1000 का बेरा, दिन का 500 का बेरा। ना तो छोरा हिसाब देंदा और ना बहू देंदी। क्यों? बड़ना बहू न बड़ना छोरा ने के काले चाब राखे से? उन्होंने चाबे राखे हैं और गेलिया पांच चाय भी लिए। काम की कहन दे, 7 महीने को सुकड़िया में गली कड़ा से, धीरे कौन धर रही? वो तो बहू के गेली है। आपे है फिर, शाम ने फिर जाना है से, उसके ले दे क्लास बना दे है मुर्गा उसने, और वो बनने तैयार से कुत्ता। सही, उसकी नहीं मानना तो मैं इसका ले। हाँ, एक बात कहूँ? हाँ, बोल। मैं तो न्यू कहूँ सी बहू बेबे, काम बांट ल्यो, काम बांट ल्यो, तेरे भाम चाहे कोडे बर करो, तू एकली क्यों पिड़्या करे? फिर? तड़के वाए बस दो मुट्ठी हाड से तेरे, ये खिंडे खिंडे हांडेंगे, के कौन चाहिए? जीव कितना हाड चाहिएंगे। बात तो न्यू है, सही, ठीक है। या फोली फोली चुगे, या तो तड़के भांडे न्यारे धर लेगी, बता फिर। या तो न्यू की न्यू रह जाएगी, और या तो टाइम तो पहली बुढ़ी हो जाएगी, पे देखा नहीं सी दिखण लागी। न्यू भी शर्म कोन छोड़नी भैया, तेरे तक बड़ी है सब। मतलब शर्म है, शर्म तो इसका नेड़े तेड़ा सी भी कोनी। वो कहे, अगर माणसां में बैठा है तो थारा बेइज्जती, और लुगाइयां में जाऊं तो मेरी बेइज्जती। अरे या बातन कही के बोली फिर? तै घर की मौजूद सहुरे बड़ी है। मैं अच्छी लागे वो। सुन, मैं तो न्यू कहूँ सूं, मैं घर जिकरा करूंगी, आप ही बतलावां हाँ, तो तय कर दे भाई, तय यो काम करया कर, तय यो करया कर। हाँ, तो जी के दिखा के कहवे से, के लिकड़ के आवे से, मानना की कोनी मानना, मेरा तो कौन सा सिरिया मान जाएगी। बदल जाएगी, पढ़ी लिखी है। सांप की ढाल फण तैयार रखा से, जिते डंक मार दे से, अगले नोड़े बेहोश कर दे से। मैं तो न्यू कहूँ सूं, कोई सुणदा गिणदा हो ना, धोला चाम देख के कोई मत लेइयो। जो म्हारे नाक में दम कर रखे ना, तो न्यू ए कर देगी। सै न्यू ए है। हाँ। आधी हाण ती साहब भूखा मरी जाऊं रे। क्यों जाऊं? मन तो न्यू सोच रखी थी। कौन का के लागी रे? मखा ले, ब्याह का कर्जा उतर जाएगा। किमे तो घर के किल्ले से, किमे ठेका ने ले लिया। दो दो बहू होगी काम वाली, किमे खेत में करेंगी, किमे घर ने करेंगी, बांट के ले ले। या महारानी तो लिकड़े कोनी। इसकी तो आरती तार दे सवेरे दो शाम। या उतरन दे कर्जा। अच्छा, वो माड़ा है। और फिर दूसरी बात होगी ना, चलो भी कम कर ले काम, बड़नी बहू ना टाट टाट पड़े है यार, उरता ही सुना मने नोरा में। हाँ, तो सुनाएगी फिर। किलकम किलका, और उसका जबान भी कोनी इतनी। वाह, वाह, बोलदी कोनी सुनी हंसते ही, या तो काल आई से, न्यू कोनी बेरा था, अक वजीर का छोरा ब्याह रख्या से के, न्यू जाना थे, अक इब तई जन कुआरे से। हाँ। अरे पड़ोसी टपे से ना, टपे है तो पाछर घर में निंगा से पहल्या। अक के सांसर है, के धोला काला हो रहा बात। सारी अंकल आई। न्यू कोनी बेरा के भगवान भी काला से, इतना रूप का मान करना अच्छी बात कोनी होंदी। के बेरा गेला लाग्या, के सुने से। फिर इसका किम्मे कोनी, बेशरम से उगाड़ी। छोटा हो चाहे बड़ा हो, जाओ हने जी मुंह जा मुंह गाड़ी। मैं तो बड़नी बहू ने कह दूंगी, तू तेरे बाटा का काम कर लिया कर, और फालतू करण की कोई जरूरत कोनी। और सुन, मेरी आवे भाभी के फोन, मैं जाके आऊंगी घर ने। एक तो वो मेरे लिए माँ की वा के बरसोदी बरसोदी करया करें साल में, वा से। हाँ, तो इब ना जाऊंगी तो तड़का न्यू कह देंगे, अक आण जोगी कोनी हुई। जाना तो पड़ेगा। ठीक है, और चल गई तो आड़े खुसड़ा बाज, जाऊं तो गई ओड़े, जी पड़या से मेरा उरे। अच्छा घर वासा लग गया। कीमत काम बंटवा दे है। और बात भी ठीक है भाभी, अक जिद कहा करती, बोले कोई बात ना, छोरा ब्याह लियो, छोरा ब्याह लिया, बोले इब तेरा यो गल मार गल गया। माँ मन्ने के बेरा था, बोले माँ का कहा कर दी, बालक स्कूल में जाण लाग गए, एक बार ब्याह लियो फेर आऊंगी। और उरे तो न्यू चाली आता, उठा जा आइए। ठीक ना के जाया ये सच यार, फिर थम ना बोलियो, कदे नाड़ा खाम खाम ने पड़ जा गल और फिर पेंडा छुटाना औखा। बोलण ना कह दे, हिले हिले के ले ये रोटी, वाली कड़ क्या वो छोटनी, पड़ा मैं पतंगा सी, के बेरा किसे आलम लगा देगी, पेंडा छुटाना औखा हो जाएगा, बुढ़ापे में लाग जाए कलमा। इसका तो यो है काम। फिर सारी जिंदगी मरे लिकड़ेगा भीतर में तो। रह लूंगा 2 दिन, तीसरा रह लूंगा तो जाया। हाँ, दवाई भले चाल से। तो के करूं? तीसरा रह लेगा, डॉक्टर घर बना देता है। डॉक्टर कह दिया तो मुश्किल नहीं, कहा तो मुश्किल। एक बार तेरली भाभी भी आई थी, उसका के ल्या रख्या था, वो ब्याह में देखी कोनी आई। बेकाम के उलाहने ना करवाया करो ये। मेरे तै तो तन्नै बेरा शुरू दिन तै कोनी बोलै। कोई ना, मैं दे आऊंगा। के दिया होगा? बाहर तै आ जाइए, भीतर बड़न की कोई जरूरत कोनी होड़ै, उसका बता दिया। ले, जै मन्नै न्यू बेरा पाट गया ना, अक वजीर भीतर बड़या है, फिर मेरे तै बुरा चाले करेगी भाई तै भी। गाल में बगा आऊं। बगा दे, बगाण नै के हो रहा है? हाँ, ल्याण आली कोनी, के तै गाल में ले आई। मन्नै न्यू कोनी बेरा था अक तू उसकै तै ल्याया होगा। मन्नै तो पाछै लुगाइयां नै बताई सै, अक वजीर आया था अर इनका बड़णी कढ़ाई लेके गया। मखा, हैं? मेरे तो जिद कानां कीड़े चढ़े सैं। मखा, इब तो ब्याह हो लेण दे ना, न्यू कह देंगे तड़कै रंग में भंग हो गया। मेरी बात सुन, घर की घर में मिलेगी, बाहर कई जगह जा तो कोनी मिली। हाँ, हाँ, भले घर के दूर पड़ोसी लोवै, वो दिन कर रख्या तन्नै तो, पड़ोसी तो दूर कर दिए, घर के लोवै कर दिए। छां मार के तो कदे की राजी थी, या तो मार के सोया करती, मैं तो जिंदी उठ्या करती। कोई बात कोनी, भगवान तो देखे ऊपर। यो भगवान नै तो कोनी देखदा, भगवान नै तो आंख नीचे सुत्या सै। सारा काम देखे यो, कौन सै यो खांसी करदा बता, उरै नै के रामलीला लिकड़ रही, आगै नै ले नै। गाल में जान। आड़ै आके खांसेंगे आधे बिधे। शर्म कोनी आंदी बेशर्मां नै। छेड़ तो नहीं दी? छेड़ी कोनी स्याणा, मेरे तो खांसदा खांसी आ गई होगी, अगले जा है, तो फिर म्हारे बारणे कानी क्यों मुंह पाड़ै है? न्यू तो बहू आ रही होंगी तो, मैं आ रही होंगी तो म्हारा तो बारणा छोड़ै ही कोनी। तेरे बारणे कानी वो सब दिन नाची जा न्यू ले फोन ना जी, मुंह पाड़ै तेरे बारणे कानी। नाची जा है। सुण, मैं तो न्यू कहूं 5-4 दिन तो भी गाम जा आ। फिर इसनै घणी मुश्किल हो जाएगी बहू नै। मैं कह जाऊंगी, के मुश्किल होती, इसनै भी तो बेरा पाटै। घर में काम न्यू करया करै, आप आपकी पो के खा लेगी, बाकी छोड़ देगी। जरूरी सै बणा के टेकणी, बावली तो या बणनी सै, या शर्म की बच्ची बणी रह सै। अर फेर संस्कार भी तो बढ़िया दे रखे हैं, के करा अगली, माँ बाप नै उल्टी सिखा तो ना राखी। अर इसके सब बाप चंडाल, बेटी न्यू, बेटी न्यू, बेटी न्यू, भरी जा सै उसनै। नहीं भरया, बड़णी बहू नै जिसे बताए उसे पाई। हाँ, बात सही सै, सोलह आने की है। जिसे कही ना। जिसे इसके माँ बाप नै हिमरा ली थी ना, उन बातां पे खरी उतर रही है। अर आगे इसका भगवान अर इसका ईमानदार, ये जाणो। हमने तो जिसे वाई बात सै। रात नै भी एक जोटै तै स्याणा सो जाएगी, ना ले माँ पाँ दाबूंगी। ना बेटी, सारा दिन काम करै सै। मखा, के पाँ दाबण में के बूढ़ी होगी? ना माँ, कोई बात कोनी माँ, दाबै। अर सुबेरे सुत्ती उठ के आओगी तो पाँ दाबेगी। छोटनी घेटी बेशक दाब दियो। घेटी मार के दाब देगी, बांस भी कोनी आण देगी, कोसी गली में कबोच दी। सुणै के? नींद पूरी होगी, कोनी होवै? ईब तो सोई थी। ईब तो सोई थी, बस यो ही काम रह गया तन्नै, है ना? और के काम सै मन्नै? क्यों, घर में कितना काम रहा, उठ के कर लेना। चंपा लाग री करण, और कौन कर लेगा? वो इस घर की नौकरानी है। तो फिर वा तू भी हाथ पल्ले लगा ले किमे। मेरा हाथ जल गया था, देखियो काल। क्या हाथ जल गया यो? वो दूध का टोपिया ठा लिया था। तू कद पाछा काम करण लाग गई? मैं काल करके देखूं थी। काल करके देखूं थी। वो तो कह्या करै ना, खुड चालै नौ घर हालै, तेरा तो वो काम हो रहा है। तो फिर जिसा बणा उसा तो करूँ ही हूँ, मन्ने के धक्के तै जड़ाए हैं? तेरे पै जिसा बणा ना, तू वो भी कोनी करती। तन्ने तो है ना बेड पै चाहिए सब किमे। फिर के बात होगी, बेड पे दे देंगे जे। एक तो है ना, ये चप्पर चप्पर जबान ना चला मेरे आगे, तेरे ना मुंह पे मार दिया ना। हाँ, मेरे मारेगा ही। मेरे बापू तन्ने ना जीना हराम कर रखा पूरा घर क्यां का। मन्ने के कर दिया? मैं के सर पे बैठ के नाचूं सारां के? तो एक काम करे, कस्सी ले दी सूं, सब नै काट पगा, फिर हो जाएगा सही। मैं क्यों काट दूं? मैं के किसे नै मार के राजी हूँ? तो तू काम करके राजी भी कोनी। फिर काम कोनी बनदा मेरे पे, और मैं काम करण नै सूं के आड़े? तो तू के करेगी? शीशा जड़वा दे तन्ने? जड़वा दो। सारे घर के देखते रहांगे, हैं? और गामां में वो डुंडी पिटवा देंगे, अक म्हारै इतनी सोहनी बहू आ रही है, देखण आओ, सेल्फी ले जियो। फिर सही सही यो काम तो करवा दो ना स्याणा। बताऊं के? फिर ठीक है, यो काम करवा दे। थारे घर के बुलाने पड़ेंगे। म्हारे घर क्यां नै के बुलाओगा, मैं अपने आप फोन कर दूंगी। उनने के सिखाई चाले है तू? घर ना काम ना करिए, न्यू ना करिए, यो रूप तेरा ना किमे खाण ना देवे। क्यों, मेरे बाबू ने कदे काम कोनी करवाया मेरे पे, ठीक सै? तेरा बाबू ने तो ना ये म्हारा पल्ला बांध दी, ठीक है, खुद तो छुटवा लिया पीछा। फिर कौन ल्याण गया था? टाल कर देंदा जब तो सेहरा बांध के। तेरा बाप आया था उरे देखण पहला। बाप आया था, तम तो गए कोनी। हम तो 50 जने लेके आए थे, एक ले आई। तेरा बापू की और उसकी सिल्लू की याद होगी। होगी सिल्लू की याद। क्यों देखण गए थे? पहला ही नाट जांदा, बात भी तो करी थी तने 2 महीने लग, जब कोन दिखी? हाँ, तो मन्ने ना बेरा था, जब तो तू मीठी मीठी बात लगाया करती। अक जी, कोई बात कोनी, घर का सारा काम करूंगी। पर मन्ने नू ना बेरा था, तू इसा काम करेगी। जब पहले ही तेरे ते साची बता दूं तो तू ब्याह कर ले के मेरे ते? जब मन्ने थारा न्यू बेरा होंदा ना, अक इसे खानदान की आवैगी। किसा खानदान है? तो दूर ते हाथ जोड़ ल्यूं रे। हाथ जोड़ ल्यूं रे। इब के तू घाट घाल रह्या सै, कुणे अलग जोड़ रह्या सै? तो जोड़ूं सूं, करम ही इसे सै तेरे। मेरे करम तो घणे अच्छे सै, गेला भी ऐश करी, आड़े भी ऐश करूंगी मैं तो। तो उरे तो यो काम कोन चालै स्याणी। फिर तू कर लिया कर, मेरे पांती का काम है। बताऊं के तन्ने? के बताऊं? करवाऊं तेरा बाटा का काम। खेत में तेरा बाप जागा, अक तेरी माँ जागी? फिर मन्ने खेत में लेके जाओगा के? अर मेरे माँ बाप लग कुकर तो जाए? तू के करेगी, न्यू बता दे मेरे ते। मैं तो किमे कोन करूं। तू मन्ने है ना जेल में भिजवा के मानेगी। हाँ, इब या कसर रह रही सै, या और कर ले, जेल में भिजवाओगी। एक आधी बात पड़न देगी, कोनी पड़न दे? मैं तो एक भी कोन पड़न मेरे घर क्यां के यो संस्कार कोनी, एक लुगाई ना पिट्टां म्हे। ठीक सै, जै तेरा मारण लाग गया ना, तो देही भी कम पड़ जाए तेरी। मार के तो दिखा, मेरे बाबू धोरे करूं फोन। अरे तेरा बाप का मन्ने डर लागे है? जेल के भीतर पाओगे सारे घर के, डर लागे है, बोले भी है तू। मन्ने तू आठुआ है। सही कहूँ, बच ले तू, जितना तेरे पे बचा जा। फिर तू इतना ताता क्यां तै हो रहा है? किसके गेला लड़ के आया बाहर? मैं न्यू कहूँ, वे डांगर देख ले, तिसाए मारण लाग रहे सै। उन्हें तो पाणी तो प्या सके तू। मैं कुकर पाणी प्या दूं? मन्ने कदे घरां ए कोन करया। उसने बेरा सै, चंपा ने, वा प्या दे। तन्ने घरां के करे वो बता दे, तेरे तै कम तै कम वो करवा लिया करांगे हमें। मैं तो घरां सोया करती, ऐसे यो करवा ल्यो। इब क्यों सिर में सड़े है? बिघन हो गया तेरा तो। बिघन के हो गया? साची बात बताई सै। कोई बात कोनी, दो चार दिन और रह ले इस घर में, ठीक सै? तेरा ये पत्ता साफ कर दूंगा मैं, कोई बात नहीं। क्यां का पत्ता साफ कर देगा? तन्ने थारा घर ना भेजण का। ब्याह के आ रही सूं, आड़े रहूंगी। कोई बात कोनी। के? ब्याह के हम ले आए थे, ठीक सै? तलाक मैं देऊंगा तेरे ती। कौन लेगा तलाक? मर्जी के बिना कोई कोन देवे। मन्ने आठुआ है, सही कहूँ। हाँ, काम कर ले तेरा। बार बार एक के बात ना कुहावे। एक के बात, काम करदे तो आवे जोर, मेरे सर पे चढ़ जाओ आके सारे। न्यू कोनी, अपना काम खुद कर ल्यो, मेरे पे ये डांगरां ने पाणी प्यावेंगे। सोमबीर है? हाँ बाबू। के करे हो? किमे ना बाबू, ईंट गिरवाई है, नीम भरूंगा और। हाँ भाई, तन्ने तावली करी, मैं नाट्या था रे। तो के करदा बाबू, घर का ही काम सारा हमने करणा है, तो उरे कर लेंगे, म्हारा न्यारा बणागे, 2 रुपये जुड़े तो गए, ये सारा खर्चा तो आधा आधा हो है, असल में सारे मेरे लागे हैं, फिर भी काम करी जा थारी वा बोड़िया, अर वा राहुल आली बहू तो बैठी रह सै। भाई, मन्ने ये सब नै बेरा है। अक जिसी कोई आ जा, कोई जाम जा घर में, भाई अपणा आ रही है। तो आ रही है बाबू, तो हम बड्डे हो इस घर के, तो हम भी समझा सको हो। अरे, के समझाइए कोनी है, तेरी माँ समझाओ, सिर पै आवे है। हाँ, तो के जरूरी था? समझांदा कोनी होगा। ना, के जरूरी था इसका परथा करणा? पहला दिक्कत या तो इसी है, इसका घरां गई थी तो के कह थी या, मैं तो पढ़ूंगी, मैं तो ये करूंगी, पढ़ा हो रहा घरां बैठी बैठी। अरे तो पढ़ ले, पढ़ण नै कौन नाटै, काम भी करा घर का। अरे पढ़ री तो कोनी बाबू, साबत दिन उसे एसी नीचे सुती रह है। राहुल ने एसी इसी लगवाई दी, एसी बिना उस पर रहा कोन जा। बेरा भाई मन्ने सारा, हैं? आजकल इसी आवै बहू, भगवान जाणे के सौदा हो रहा है इनके लिए। सारा के फोनां म्हारी न्यू वीडियो बणा बणा के राखी नाचदी के। नाश करवा के धर दिया बाबू। पड़ोस का किसे आड़ा, अड़ोसी पड़ोसी चले जावां है ना, सारे न्यू कहे हैं, बोले, थारी बहू तो वीडियो बणावे इंस्टाग्राम पे, या देख है, के सुथरी वीडियो बणा राखी है, कपड़े पहनने का सेंस देख ले उसने। बेरा बेटा, के करां फिर? क्या करे, कोई तो शर्म नै मर गया, अर बेशर्म नै जाणे ते डर गया। वो काम म्हारे गेली हो रहा है। आपां ने खुद कर राख्या बाबू। जब जिस दिन या आई थी ना, जब उसे दिन इसका टांगड़ा पे लाग रे, तो या सारी सुधर जा रे। अरे शर्म आवे है, न्यू कह देंगे, बहू आई है, सुहाई कोई नहीं। सारी बात सोचणी पड़े है, तन्ने कोनी बेरा बेटा इब्बे। मन्ने क्यां तै कोनी बेरा बाबू, अर क्यां का कोनी बेरा, कै साल हो गए म्हारे ब्याह ने, एक बार भी थारे सामी बोली कदे वा? तो अर इसने साल भी कोनी होया है, इब तै पहला सामी बोलण लागी। तो गाम राम आच्छी बतावै है ना, इसने कौन सी बढ़िया बतावै है, ये काम करे है तो। तो मैं के करूं बाबू, न्यू बता, उसका साबत दिन रोणा पड़्या रहे। मैं काम करी जाऊं हूं, या काम कोन कर दी, या उठदी कोनी, धारा का मैं करके ल्याऊं हूं, उसका बिटोड़ा का हो गया, घेर का हो गया, सारे काम तो मैं करूं हूं। बोले, मैं तो फिर तमने नौकरनी बणा राखी हूं रे। भाई, साली तो नौकरनी बननी, वो ठीक है वो, हैं? तेरी माँ कहती भी, इनका कोई काम बांट के देख ले। माँ भाई ठीक सै, बांट के देख ले, कर ले तो देख। वो काम करके देख लियो। के के काम बांटेगी? अर के के कर देगी या? जै इसने नू कह दी बिटोड़ा में चली जा, तो इसका गोबर पै हाथ लगांदे ने इसके, राम से मरा है इसके। राम से के, बास आवे उनका मन्ने तो। फिर? दूध पींदे आनी बास कोनी आंदी उसने। चलो ना। खाओ पियो, काम तो करो। जित्तो नू कहेगी इसमें प्रोटीन हो है, विटामिन ई और बी हो है। बेरा कोनी भाई, म्हारा जीना हराम हो गया है। हैं? बाहर किस टाइम ताई हांडू मैं? घर ने भी आना पड़ा, घर ने फिर इसके वो लक्षण पावे। जीना हराम बाबू थारा कोनी हो रहा, जीना हराम हो रहा हम मेरा। अरे का थारी बोड़िया का, तू तो सुबह रोटी खावे है और अपना तासां जाके बैठ जा, अच्छा। सांझ घरां पड़े से। अरे थारा हो गया तो मेरा भी के लिए है। म्हारा माँ बाप का है ना, सास बेटा बेटी में होया करे, और उनका जी दुख पा गया तो म्हारा पा गया। फिर क्या करे, बहू तो कितनी कह लो, कितनी ना कह लो भाई, या तो भुगतनी पड़ेगी। इस तै कहण तै कोई फर्क कोनी पड़्या करे बाबू। जो इसका बिचोला था ना, उस तै कह, अर इनके घर क्यां तै कह, इनके घर क्यां ने बुला बिना बताए, नु कह, "देख तेरी छोरी के के काम करे उरे, हमने काम खातर इसका ब्याह करया था। कोई भी ब्याह कराए ना तो इस बात खातर कराए कि म्हारा घर ना आके रोटी पोवेगी, म्हारा बड्डा ख्याल रखे, उनकी सेवा करेगी, या कौन सा काम करे ठीक तै?" अरे ठीक से, बिचोला तो अगर ब्याह था एक आए, हैं, उसने बेरा था। हाँ, माँ बाप की बात रही, उस ताई कर, उन तक जिक्रा कर लेंगे आप ही। हैं, फिर उनकी लड़ावड़ी है यार। कोई विषय का नहीं बोल देंगे। देख तो मेरे चाचा सिल्लू नू कहा था, बोले, "आगल की मेरी जिम्मेवारी है भाई।" हैं? सिल्लू। वो दिखता भी कोनी, गाम में भी कोनी पड़ता। दिखता क्या था? बीच सिल्लू के तो रिश्तेदारी में है। हैं? अक म्हार तो बढ़िया रिश्तेदारी हुआ, और कर लियो ब्याह। हाँ, उसने तो गुट्ठी दिखा थी बस दो तीन। गुट्ठी बस तो वो गुट्ठी आग चक्कर में म्हारा घर खराब करके धर दिया, उजाड़ दिया म्हारा घर। इसा सुथरा शांत घर था अपना, और ब्याह होया पाछा देख ले के के बात होने लग रही अपने घर में। कीड़ी का भी खुड़का कोनी होया करता, वो तो मन्ने ही बेरा है। फिर के करा, हैं? जो लिख राखी वो बनेगी। कद लिखी गई। तेरी माँ तो पहली बोला, "ठीक से, बहू सुथरी है, फोटो दिखांदी है और पढ़ी लिखी लिया।" अरे नू कोन बेरा म्हारा छोरा सुथरा कोन था, वा घणी सुथरी है। क्यों? हैं? इस तै पहला जो रिश्ता है बाबू, मान ले गरीब थे वे, लेकिन संस्कार तो थे उनमें। अरे इज्जत तो करनी आवे थी उनने। जब उसने ब्याह के लिए आवा रे, वा के सुथरी कोन थी, नू बता दे। अरे ये पढ़ाई करे था उस टाइम पे यो राहुल है, नाट गया था, मैं कोनी करवांदा इब्बे। हाँ, तो रिश्ता राख भी सका थे बाबू, एक दो साल का वेट भी कर सका थे, इतना इसकी पढ़ाई पूरी हो जा रे। यो खड़ दो इस पे वो कर गया, म्हारा नाश करके धर दिया। भाई, के करें? यो तो खागड़ हाँ सुबेरे लिकड़े चले जा है, बोले, "मैं तो ड्यूटी पे जाऊं सूं।" ड्यूटी पे तो आवा है, बीच में भुगता तो मामी, हाँ। भाई, इसने बेरा कोनी, राहुल नू थोड़ी का था, तनु नू करे। हैं? वो भी मन्ने कह रखी, भाई, किमे कह ना दिए बहू ताई। जिब ठीक रहा है। अरे समझ जाएगी, कोई बात कोनी, बालक से समझावांगे इसने भी। और इसका या सारी कमी राहुल की है बाबू। या थारली बोड़िया एक बार बोली थी मेरी माँ के सामी, मने इसा आया ना जो हाँ, उसा मारया था इसका, उस दिन पासे चू नहीं करी है इसने। भाई, शर्म आवा उसने जी। नू कहा करे, लुगाई पा ठा दिया, भीत बैठा दिया। हैं? ये संस्कार मने कोन दे रखे थे, अगर नू करते। और जे राहुल ने इबका हाथ भिड़ा दिया कदे, वा जे किते ऊंच नीच सोच या जी थाने में बिक जा, फिर के मुश्किल होगी, तने बेरा है? या ही चीज मैं कहना चाहूँ बाबू, मने पहला नू लाग्या करता, छोरियां ने पढ़ाओ, लिखाओ, कामयाब बनाओ, लेकिन छोरी जद नू करण लग जाए ना बाबू, तो मेरे समझ में या बात आवे है कि छोरियां ने सिर्फ 10वीं ती पढ़ावे, उन जानकारी हो जा हिसाब किताब की, घर की देख रेख की, पीसा धेले का हिसाब रख ले, बस। उस तै फालतू पढ़ाओड़ा घर का नाश हो बस। बेटा, चाहे 10 पढ़ ल्यो, चाहे अव्वल पढ़ा ल्यो, जिसमें संस्कार बढ़िया दे रखे हो ना माँ बाप ने, उसे संस्कार आप चल लेगी। इस ताई संस्कार बढ़िया ना दे रखे हैं। तो गलती किसकी बाबू? इसके माँ बाप का की होगी? किसी की तो गलती से है। और वा गलती आप ही भुगतण लाग रहे हैं। भुगतनी पड़ेगी भाई। कद लग भुगतांगे, नू बता दे। ना, कद लग भुगतांगे, नू बता दे बाबू। आज या तड़के हमने न्यारा तो होना ही है। तो एक बात बता सोमबीर, तै तो ले न्यारा हो जाएगा। वो राहुल तेरा है ना भाई से, जी कोनी बड़ा तेरा, वो ही भुगतण लाग रहा है, उसका ब्याह ही है री। चक्कर तो यो ही चल रहा है बाबू। बस उसकी कानी सोच के हम डट रहे हाँ, नहीं तो 1 मिनट लागे बाबू, तो हमने म्हारा हिस्सा में करके री ना न्यारे ठोक देंगे। नहीं भाई, तेरा ले जा, तेरे सेती तेरी नौकरी जड़ा है ना, ओड़े राख इस बड़बा ने। किम बात कोनी बेटा, तो फिर भी समझे। राहुल का ही देख ले, करी जा गया नू। ठीक से ना? और बहू ने के करवा, बेचारी बढ़नी लागी रहे, नौकरा की ढाल लागी रहे। इतना तो नौकर भी काम ना करे जितनी बढ़नी बहू करन लाग रही। फिर काल तेरली बोड़िया नू कहती बाबू, मन्ने तो नू कही थी चाह बना लिया, चाह बनाण का नाम पै न्यू ली, मन्नै तो आज लग मेरे बाप का म्हारे घरां कदे नहीं बणाई, ताम बणवाओगे के मेरे पै, इतने बड्डे हो गए के ताम? हालांकि वा उसतै छोटी सै, शर्म तो आणी चाहिए, उसकी जिठाणी सै, हैं? मेरी माँ कहे उसने किसे काम, तो सीधी मुंह पै न्यू कहे, मैं तो कोनी करती। हाँ। जाओ किसने बुलाओगे बुला ल्यो, मेरा के काटोगे ताम? हाँ, तो देख ल्यो तो ये बोल बोल रहा है, तो क्या कहूँ मैं? क्यों जात तुड़वाओ मेरी भी? हैं? जात तो आगी ना बाप वाली बात है, माँ बाप ने कोनी करवायो काम, तो बिगाड़े माँ बाप सै। काम ताई करवाऊं कोनी, मेरी छोरी पढ़े है, वो करे है, करवा दे पढ़ाई। ठीक सै बाबू। सारे आले पड़े हैं। राम जी भी ना सुक्कण ना देवे इनमें। के करण लाग रही बेबे? ए, करे तो के थी, गोसे लेण आई थी, पर सारे आले पड़े हैं। आले तो होणे थे, बारिश जो होगी। बारिश इन्ना ढक ज्या नी तरपाल गेले तो ठीक रह ज्या। के बेरा थोड़ी था राम जी आ जागा, रात में चाणचक तो बूंद गेर दी। राम का के भरोसा है, इसने के वार लागे, के बेरा कद बरस जे। थोड़ी देर मखा बतला लियूं, दिखगी स्यामण, और तो कोई बतलांदा कोनी मेरे गेले। तो फिर तू डाणे घेर में के करे थी? के करूँ थी घेर में? वा भैंस ने संभालण आई थी, उसका नया नया मोरा घाल्या, वा तुड़ा जे सांकळ। के बात सै बेबे, तेरे घर में और भी है, पूजा भी है, वो तो कदे कोनी आती घेर में। जब देखो तू लगी रहे सारी हाण। बेबे, करना ही पड़े। के बेरा इस भैंस की नी तो आदत खराब हो रही, न्यू झटका मारे और सांकळ तोड़ दे। फिर एक बात बता, इतना जोर कड़े तै आ रहा, मेरे तो समझ में ही कोनी आवे। तू भैंस ने छोड़, तू न्यू बता, तू लगी रहेगी के सारा काम के? हैं? उसने भी कई साल हो लिए, कम से कम थोड़ा बहुत काम सिखावेगी घेर का, जब तो उसने बाण पड़ेगी। बेबे, तू घेर आला काम ना रोवे, तू घर का ही करवा ले, वो ही भतेरा है। के बात? सारा धंधा मन्ने पीटना पड़े। घर का काम भी कोनी करती? कुछ ना करदी, मेरे तो छाती में राध गेर दी इनने। मैं तो सुनी तो थी या बात, पर मेरे जची कोना, ना इसा तो ना हो सके। पर फिर तो भाई सच्ची कहा है इसकी, सारा गाम में हो रही है। सारा गाम में तो आपे होणी थी, घर तै बाहर कदे तमने देखी है? ना बेबे। घर तै भीतर तमने न्यू कोनी बेरा के करे वा। मैं तो ब्याह बाद उसने एक बार देखी तो वा भी मुंह दिखाई करण गई जब, नहीं तो कदे नू ही ना देखी है राहुल की बहू किसी है किसी कोना। बेबे, कदे भी काम की कह द्या नी, मेरे हाथ खराब हो जाएगा, मेरा मेकअप खराब हो जाएगा। के बात, मैं के रबड़ की बन रही हूँ? के रूप ने धर के चाटेगी, नू बता। बहू तो काम करण की होया करे, और जे काम ही ना करेगी, फिर क्या खातर ल्याए बेबे इसने, धोकण खातर है? के रबड़ की बन रही है या, जो बाहर आओगी तो पिघल जेगी? न्यू तो बता दे। और मैं के पत्थर की बन रही हूँ, जो साबत दिन काम लागी रहूँ? ये सब काम तै बचण का बहाना सै, ठीक सै? और जब तक तू इन्ने आडा हाथ ना लेवेगी ना, इतने नू ही करेगी। साफ साफ कह दे भाई, आधा काम तू कर, आधा काम मैं करूंगी। बेबे, भतेरी बार कह लिया मन्ने तो, मेरी बात तो कोई सुणदा ही कोनी। एक कान तै सुनेगी, दूसरे में कर काढ देगी। जाणे कोई बेफजूली बोलण ना आ रही हूँ मैं। इस घर की नौकरानी हूँ मैं। सुन मेरी बात, बरोबर नी ना नू लड़्या करे, तू अपनी सासू तै कह ना। नू मन नू थोड़ी होया करे, सारा काम मैं पिटे जाऊं, के बात नौकरानी हूँ के नू मैं? के कहूँ मैं? न्यू कह दे, कोई बात कोनी, या याणी है, नई नई आई है। के मैं याणी कोन्या, नू कर कर के कह्या करे ना, आंगली पकड़ पकड़ पोचा पकड़ लिया करे। इतनी सिर पर ना धरे इसने। घणी ए गर्मी हो रही है, कसूता ए घाम लागे सै, ना तो उरा रूख लो। अरे, लवास। सुन, मैंने तो नू सुनी थी इसका भतीजा भतीजा मर गया, कैसे के? हाँ बेबे, इनके लक्षण ही खराब है, के बताऊं तने इनके बारे में। उसने रुपये ले राखे थे घणे, कर्जा हो रहा था सिर पर, और वा बात उसका बाप ने बेरा पट गया, और तो किमें बस चाल्या कोनी, खा पी के मर गया वो, न्यू क्या न मरा था। बता। खैर, किसके बारे में बुरा भला कहना तो ना चाहिए, छोड़। अगली नी इतने ताने देवे, मैं तो कह्या करूं, जे इतनी तू सुथरी है, इतनी छैल छींट है, तो एक आधे नौकर लिया वर गेल ने। हाँ, क्यों मन्ने कायल कर राखी है? सही बात है, उसका सारा काम करके बेड पर देना पड़े, चाह उसने बेड पर देओ, रोटी उसने बेड पर देओ। एक बात बता, इतना तो दहेज भी ना ल्या रही जितना वो घमंड करे है, उससे ज्यादा तो हम लेकर आ रहे हैं। हम तो कदे कोनी कहां हम काम ना करां। बेबे, वाही बात है, गरीब आदमी की मर होया करे। मैं मानू मेरे माँ बाप गरीब है, ते संस्कार तो बढ़िया है म्हारे, इसकी तरियां तो कोनी, सब दिन ताने दे जावे। के घणा धन ल्याई है या, के घाल्या इसका बाप ने? बेबे, तो या बात तू कह ना, मेरे तै कह्या तै के फायदा, नू बता। क्यों कहवे तू, गंद गेले गंदे होवेगी। अर मैं के कहंदी कोनी, कसर घालूं के मैं? फिर उसका नी एक बात भी नी कोन लागदी, बल्कि मने उल्टा सुना दे। तो फिर बेबे, बोलना ही छोड़ राख्या बेबे। फिर तो एक काम बचे अपने, न्यारी हो ले, सब तै बढ़िया रहोगी, कम से कम नू है अपने धणी बेर करोगे और खाओगे। किस तरह न्यारी होगी? तेरा देवर मानने जद नी, एक भी कोनी सुणदा मेरी तो। क्यों कोनी सुणदा? उसने के दिखता कोनी, सारी हाणा काम में लगाए राखे है। उसने तो एक बात है, बोले तू बड्डी है, मैं छोटी है। फिर बड्डी हो तो समझदार। माथा पे लिखवा के आई हूँ, मैं सारा काम मेरे पटे लिख रहा है। बोले पहले भी करया ही नहीं कदी। अरे तो पहले करया था तो नू बता, उसका आया तो काम बढ़या है, घट्या है? उसका भी काम करना पड़ा इब तो तने। बेबे, करया कद्दी वो ठीक था, न्यू तो कोन था, छाती पे बैठी दिखे सब दिन मने। किस तरियां कर ल्यूं मैं काम? बेबे, किमे फायदा कोनी इन सब चीजां का। मैं तो कहूँ हूँ, अपना बाप ने बुला ले कि अपना भाई ने बुला ले और न्यारी हो ले, सब तै बढ़िया है। बेबे। रोज रोज का कलेश तो गैल छुट्टेगी। कहवा तो तू ठीक ही है, फिर मैं न्यू सोचूं धक्का दिखा इतने दिखा दूं। एक ना एक दिन, एक ना कितना दिन दिखाओगी? एक ना एक दिन तो यो काम करना ही पड़ेगा। तो बखत बार कर ले, क्यों अपनी देही तुड़वान लाग रही है, नू बता। न्यू कह्या करा, काम करदा कोई कोनी मरे, और कर्म करना चाहिए जितना काम का चक्कर में तो तने तीन बार अपने बालक खराब करवा ली, सच्ची कहवावे तू मेरे कन। ए बेबे, इस बात का तने तने बेरा है, किसी और का आगे मुंह ना खोल दिए। ना बेबे, मैं तो किसी ते ना कहूँ, क्यों भुगतन लाग रही है, मैं तो समझ में कोनी आओ मेरे तो। डॉक्टर परहेज बतावे, फिर गोबर का तांसला लेके चाल पड़ूं, खराब तो होने हैं। तो नू ही तो कहूँ तने, कम से कम काम सिखा दे उसते। नू के बात है, आगे फिर बालक ना होंगे जब के करेंगी? बेबे, फिर इनके के फर्क पड़ेगा, वा जाम देगी, वाही बात बहुत है। मन्ने तो ना लगता बालक भी जामेगी वा, जिस तरह वो रूप का घमंड करे है ना, फिर बाद में कह देगी, "मेरे तो फिगर खराब हो जाएगा, मैं तो कोनी करूँ बालक।" सही कहवे, कोई भरोसा कोनी उसका। और के करूँ, मेरा भी बस कोन चालदा, इब काल तो नी, अलग ही होना पड़ेगा, जे जाए कोई टाबर होवेगा, नी तो होण कोन देवे ये। बेबे, अपना घर बसाना है तने, खुद का बारे में सोच ले, कब तक इस परिवार घर का बारे में सोचती रहोगी? बेबे, न्यू कहे करे समझदार की मर होवे, मैं तो न्यू ए चाहूँ, न्यारे ना होवां, एक घर के दो घर ना बने, फिर के चाहता होवे? नहीं बेबे, वो इतना रूप का घमंड करे है, इतनी तो सुथरी भी कोना, सुआ सा तो नाक धरया है उसका। बेबे, कुछ भी धरया हो उसका। गर्मी देख कितनी हो रही से, मर गई जमाई। पूजा, बेटी, एक कप चा के बना दे ना, सिर में दर्द हो रहा से। अर चंपा के का करण गई से? कॉफी बना ले तेरे खातर बुढ़िया। कॉफी की तो जरूरत कोनी बेटी, मैं तो दो घुट चा की प्या देगी ना, वो ए बहुत से। तू बना ले अर पी ले, कितनी गर्मी हो रही से, दिखता कोनी, सर में दर्द तो नुए हो रहा है। गर्मी तो मन्ने बेरा से, फिर काम करणिया ना गर्मी कोन लाग्या करे बेटी। फिर तन्ने कोन लगदी ने? हाँ, मन्ने तो कोन लगदी। तो बना लिया जा। अरे एक कप मेरा भी बना दिए। ओहो, बोलो वो बछड़ी खोल है, चाले पाड़ गई बेटा जमा। मैं न्यू कहूँ सूं, इतना घमंड अच्छा कोनी इस रूप का, यो रूप एक दिन तो चुरबुर हो जाएगा, फिर कड़े टोंदी हांडेगी इसने। होएगा जब देखी जाएगी, तो सही सलामत सूं। तो तन्ने जमा ए शर्म कोनी आंदी के? क्या? हाय भाई, एकली काम का लागी रहे, और तू सारे दिन इस बेड पर तो कोनी उतरदी, के बात गड्डी की सिम गी इसका है? फिर उसका काम सिम रहा से ना, वो अपने आप कर लेगी। काम तो तेरे भी सिम रहा है, वा ज्यादा दोबर का खावे है, तेरा पेट कोनी, तू ठोकती कोनी। तने एक बात बताऊं के, तेरे भी फायदे की से, तू भी मेरे की ढाला बैठ जा, अपने आप कर लेंगी काम। तै बैठदी होगी, हमने ये संस्कार ना ले रखे, और जी उसका भी है, वा लोह की कोनी। फिर जी से ने तो जी लेगी अपना, और काम तो वाए करेगी, मेरे पे कोन बन दे काम कुम। काम तो बेटी करने पड़ेंगे, न्यू स्यामी बोलण तै काम ना चाले। और फिर तै रोज बाजार में जावे, इसा के लेके आया करे? सामान ले आऊं मेरा मेकअप का। हाँ, बस ये चून लिपण ते और ये लाल होठ करण ते बेटी काम कोन चाले। वो कहा करे, चाम का प्यारा ना, काम का प्यारा होया करे आदमी। फिर तो मेरे काम के प्यारे, वो थारे पे के आड़े मैं खान खुदवाऊंगी, काम ही करोगे तमे। तो हम के उम्र भर बैठे रवांगे? कदे तो हम भी मरांगे, अर वा न्यारी हो जाएगी, फिर भी तो तन्ने करना पड़ेगा। नौकर राख लूंगी मैं अपने। वाह जी वाह, नौकर राख लेगी। और के तो, इसा के न्यारा दे काम को मैं। नहीं, इसा के न्यारा दे रखे तेरा बाप ने, अक जो तू नौकर की औकात रखे है? मेरा बाप तो घणा ही दे रहा से मन्ने, अर कवे भी से कि बेटी नौकर राख ले, काम का हाथ लाण की जमा भी जरूरत नहीं से। फूट तो म्हारे गए, हमने बिचौले पे इतबार कर लिया, हमने न्यू ना देख्या, काम कर दिया भाई, हमने तो ये काम चाहिए। फिर क्यों गए थे झोली लेके ना? म्हाने तो छोरी छोरी चाहिए और किम्मे कोन चाहिए। तो भी ना मेरे बाप ने धन के ढूंढ भर दिए थारे। बस बस है, देड़िया ते अड़ा रख्या से, और कान खोल के सुन ले, बड्डी का हक का तो बड्डी करेगी, और तेरा हक का तू ए करेगी, वा ना करे मूल। मैं तो किम्मे भी कोन करूं, ठीक से, मुंह खोलण ते पहला मुंह भर दे मेरा बापू थारा। तो भी बात आवे से तमने। दुनिया देवे से, तेरा बाप ने न्यारा दे रख्या से। न्यारा ही दे रख्या से कि मैं महीना दिन थारे 50,000 रुपया आवे और ते चाल के ने जद कोन बोलो तमे। महीना दिन? हाँ। तेरे भोबा भरण ती आवे से, हमने अठन्नी ले रखी ने, और बुला ली तेरा बाप ने, छाती ठोक के कह दूंगी। के कह समझ गई? के दे रखे तेरे घर में से रुपये, बाहर तो जांदे कोनी किते। तो म्हारे घर में आवे ना, तो बरता तो तैं से। समझ गई? हमने तो अठन्नी दिखदी ने। फिर मेरे पे काम कोन बने, ईब कुहा ले चाहे पाछा कुहा लिए, और मन्ने ना कह्या कर काम की। तू तो सागी करेगी, टेम आ जाण दे, तू तो बुड़कियां खागी धरती ने। मैं कर ल्यूं ने, उस दिन कह दिए। इब तो के बेरा, हम देखण आवांगे कोनी आवां, इतना मन माना हम भी पैर पसार दे, इसी क्या ना हो दादी पोता का मुंह देखे है। समझ गई? ठीक सै, तो चाहे नहीं सै। ना ठीक समझा सै। किसने सै? तेरे गेला तो टक्कर मारना और ऊंट रेल में बिठाणा सै। फिर बिठा ले जाके ऊंट रेल में, कौन कहवे सै मेरे बिठा लूंगी। मारना? ओ, एक भी तेरी सासू हूँ मैं, कोई न्यू कोनी आड़े, समझ गई? लाग रही है पटर पटर बोलण ने। फिर क्यों बोल्या करे? क्यों मेरा थोथा दिमाग करया तो करे? काम की तो कही जागी, सिर पे बिठाऊं तन्ने। भड़का दिया, वो लड़के गया काल। तो साची लड़के गया सै, बुआ बन के बैठी है तो बहू कोनी। फिर उस पे करवा लिया कर काम तेरे छोरे पे, उस पे तो चालती होगी तेरी। ए बेशरम है, छोरा काम करेगा, तू सेज पे बैठेगी। मैं तो नुए बैठूंगी। इसे इसी ने फोड़ूंगी। फोड़ दिए दिखा, और धरवा लूंगी, और के काम आवे तमने? और पाड़ के ने गेर दूंगी ना कबाड़ का मैं। समझ गई? देखी सै कदे इसी? ना, हमने के देखी है, तै दिखाण लाग रही रे, तन्ने तो दिखा दी होगी। फेर थारे कोन चाले कदे कूलर है आड़े, एसी फेंकूंगी। ओहो, म्हारे तो कूलर है कोन चाले, सबकी मैं तन्ने खाणा नहाणा सिखाया, म्हारे ती तो हम तो नंगड़ थे, जमा भूखे थे। रहण दो, थारे में गोबर के हाथ भरे रहे आड़ लगे, बांस आवे थारे में। गोबर के हाथ भरे रहे तो नुए दूध घी कोनी आवे, भर भर मग मग तरड़ा के नुए कोनी गट गट पीण ना आवे, समझ गई? फेर बेच दो उनने भैंस्यां ने। बे, बे, बे। बोलणा सीख ले एक तो, ठीक सै, धन का घमंड में ना बोला। तो एक तो स्यामी बोलणा ना सीखे, ठीक सै। और रही बात काम की, रही बात काम की, हम आप कर लेंगे, इतनी बोलण की जरूरत कोनी। ठीक सै, फिर के मुंह चलावे सै, चल। मैं तो नुए चलाऊंगी, इस घर की मालकिन सूं। मालकिन। काल की मुष्टी आई ओड़ी, बेरा ना के बण रही सै। मैं तो जो बण रही सूं, ठीक सै, काम कर लियो थारा, दिमाग खराब करे सै आड़े, गर्मी में नुए दिमाग गरम हो रहा सै। मैं थाने घर में ढूंढण लाग रही हूँ, थम आड़े लाग रहे हो। और क्यों एकले दुखी हो रहे हो? मैं ना करवा देती सांझ ने, पर ना थाने भी काम पड़ा दिख जाए ना, डट्या कोनी जावे। हाँ, तू करती थी, अब लग नू बिखरे ना रहते। सही कहो, मैं तो किमे काम ना करती ना। हाँ, के करे बती, तेरे तो एक दिन पहले नू कही थी, घास ने खोद दे, खोद दी तने अब लग। तो स्याणे लकड़ी ठाती जब तो घास पाटेगी। अब नू बताओ, ये लकड़ी कितना अड़ंगा हो रहा है, मेरे एकले तो होवेगा यो काम? गैला तो काम करवाओ कोनी। और या तो काल ले गेरी है गे उरे। पर काल गेरी है तो जब भी तो कहूँ कर दूंगी। के फिर एड़े को के करना है, डांगर ना ढोर ना, एड़े पड़ा रहण दो अड़ंगा। क्यों, डांगर वो भैंस देख के तो लेके कोनी आणी मने? ठीक सै, अभी ले आए तो ना हो, बातें तो चाल रही है, ले आओगे जब कर दूंगी। आज शाम ने लेने जाऊंगा मैं। क्यों? क्यों? किससे पूछी है आपने? अरे बुझण की के बात है, बढ़िया भैंस है, हाथ चली जाएगी, कोई और ले जाएगा फिर। ले जाण दो, मेरे बस की कोनी इतना काम, घर का काम कर ली वही बतेरा। हाँ, बैठ के खा लो, कमा के तो खाणा कोनी थमने। थाने अच्छी ढाल बेरा है ना, मेरे तो डांगरा काम ना बने, फिर ये खड़े खड़े भूखी मरेंगी एड़े। नू बता, काम ना करेगी तो ये दूध दही कितना होगा? अरे देख, के हाल हो रहा तेरे खुद को, किमे कमाओगी जब ही तो। मैं तो ठीक सूं, मेरे के हो रहा है? अरे दूध दही मोल आ जाएगा, पहले कोनी आवे था। अच्छा, जब इन्नू कहे, मेरे तो बस की कोनी भैंसा काम करना, तो सही होती तो कर ना लेती तू। तो सही सूं, कोन्या बने, आजकल कौन करे डांगरा का काम है? क्यों? क्यों ही सै, कोन्या हो तो कोन्या हो। देख, सब सीधी बात है, और थम दूध दही की ज्यादा दिक्कत है, मैं तो अपना घर ते मंगा लिया करूंगी, वो घी। सब किमे घर ते आ जाएगा, तेरे नू बताइए, घर ते पार पड़ जाएगी क्या? एक दिन दे देंगे वे भी। अब तक तो देण लाग रहे हैं ना, जिस दिन ना देवेंगे उस दिन देख लेंगे, कर लेंगे किमे काम। देख, खुद का हाथ ते काम करे ओड़ की होड़ कोनी होवे, ठीक है? तो तड़का ने वे उलाने भी दे देंगे। एक काम करो, बांध लो, और फिर काम थम नहीं करना पड़ेगा। तो नू तो है कोनी, तू कुछ भी ना करे। कुछ भी ना करूं मैं, घर का कर लूंगी, घर का सारा काम मैं ही करूं, और कौन करे है? अरे तो खेता का मैं करण लाग रहा, खेत का काम कम होवेगी। ले आओ, कर लूंगी बस। गैल पड़ रही हूँ। फिर एहसान कर रही है मेरे ऊपर? एहसान ही करूँ, और क्या करूँ? नू बताओ, थम बेरा है, डांगरा काम ना बने। तो फिर नू बताओ, जो तू भैंस दूध दाध देगी, वो मैं एकलो खाऊंगा, तू भी खाओगी? ठीक सै। ठीक सै के? ले आओ, बांध दो, और कुछ? अर नू कहूँ तो इन्ने शाम तक ठीक कर दे सारा, उरे खुट्टो गाड़ना हमने, ठीक? फिर मैं जाके पिकअप वाला तै बात कर रखी है, 3 बजे से चाल लेगा मेरी गैल। और तने एक बात का बेरा है, मेरी बेबे ना है पूजा, उसका रिश्ता हो गया। देख, बटेवा की तो कोई रीझ बूझ ही कोनी, कति कदर ही कोनी, ले बता दे हम भी। उनका फर्ज कोनी बना था कि बटेऊ धोरे फोन कर दे। के फोन करे? अर मेरे कन कर तो दिया, मेरे तो बताइए, आप तो बताइए, एक ही बात सै। अरे एक बात कहता रह, नू बताओ, छोरा ने अगर मैं जानता हूँ तो अब के बेरो छोरो सही है, गलत, मैं बता तो दूँ कम से कम। हाँ, सारी दुनिया ने जाणो आप तो, इस गांव तो बाहर तो निकलते कोनी, सारी दुनिया ने जाणो आप ना। अरे मैं कोनी, और यार दोस्त है, उन ते बुझ जाए, सबकी पर बेरा लाग जाए है। हो रहा है बेरा, खूब जांच पड़ताल कर ली मेरा भाई ने और बाबू ने, ठीक सै, इतने पागल कोनी वे। बढ़िया है, तो दियो होगो एक सुथरो सो बर। खूब सुथरो सै, तेरे से तो घणो ही सुथरो सै, टेंशन ना ले। तू देख के आई है के? मैंने देख्या है, फोटो देखी है मैंने। ठीक सै, देखी सै तो। के ठीक सै, फिर शॉपिंग भी तो करवा के लेनी है। मेरे कने भी पैसे कोनी फिलहाल। मतलब कदे कह लो, हाँ तो या करे कोई चीज की, जब कहूँ पैसे कोनी, कड़ जाओ आपके पीछे। तन्ने नू ना बेरो भी फसल दोबारा फिर बोणी है, बीज भी आओगा। फसल बोणी है, फिर ऊपर तो थारा लोन का सिस्टम है, वे भी अटरम सटरम। अच्छा, भैंस ना ल्याऊंगा फिर। जब तो कहूँ, 2 महीने डट के लियो। देख, फिर ब्याह में जाणा है, कौन काम करेगा? चल कोई ना, देखां, गर्मी बहुत घणी हो रही है, चल के मैं चाय चुय बना ले यार। चाय पियोगे इसी गर्मी में? नींबू पानी बना लूंगी। चल तो नींबू पानी बना ले। फिर नू बता, शॉपिंग कद कराओगे? करवा दूंगा, चाल ने, बकवास करे नहीं। बकवास कोनी करती, पहले आजा, आजा, बताओ। आजा। कोनी आऊं मैं, पहले शॉपिंग की हाँ भरो। उरे बैठी वहाँ। के करूं तो भाई, कित जाऊं? बाला के गया था। सावित्री के गया, मैं खा ले पाओगे उड़े बैठी। तो उनके के मैं धक्के खाण जाऊं थी भाई। वो कहा कर घरां खीर तो बाहर खीर। मैं तो घर ते बाहर कोनी निकलदी, के करूं? बन्नो जो इसी आ रही है। घर ते बाहर प्लाट में बैठी रहा। अरे तो ये तो घर से है, और कित जाऊं? के हो गया? क्या तो बोलण लाग रही है फिर? तो तन्ने नू क्या तो लटका रख्या, तेरे के हो गया? तेरे लिए बता दे पहले तो। बस सही है जो कुछ चल रहा है। हाँ, वो तो मन्ने बेरा है बेटा, पसंद भी तो तेरी है फिर। मेरी क्यों पसंद है माँ? क्यों भाई? हैं? मन्ने के लव मैरिज कर राखी इसते? लव मैरिज की बात कोनी। हमने मेरे ता फोटो दिखाया तो मन्ने कह दी, मका ठीक सै माँ, देख लियो, मेरा बाबू गया था, हैं, और चाचा सिल्लू गया था। बस, इब चाचा सिल्लू ने कह दिया, तेरा बाप ने के कह दिया? उसने तो कह दी, देख ले भाई, या छोरी से धन देंगे, हमने तो को धन की बात ही ना, बालक ढंग के आ जाए फिर। अरे कहा करे लिपण की ना पोतण की, के इसने धोखा भाई। नो कहे, मेरे बाबू ने और मेरी माँ ने तो कह राखी, घोड़ा काम करने की जरूरत है कोनी। तो तेरे माँ बाप को कहा करे ना, जो बेटा बेटी की माँ बाप स्याह ले लिया करे ना, वो बेटा बेटी कामयाब ना होया करे। अर चाहे आज को वाली बेटा या बात, बांगड़ बाज गया बड़ने भी कई एक दिन तो वो करेगी, नू बता दे। कै दिन चुप रहेगी या? एक दिन तो बोले सरेगा इसने। उसने सोमबीर ने तो ईंट गिरवा ली प्लाट में, हैं? तन्ने के बेरा कोनी माँ। हमने कही भाई। करता की मारी। हमने कही से। तेरी और मीटिंग चल रही है। मीटिंग के पुंजड़ की चाल रही से। न्यू कह सोमबीर ने बोले प्लाट में ईंट गिरवा ली। कही सामने। भाई राड़ तो बाड़ भली, रोज लोग तमाशे देखन से। तो के करो भाई? न्यारे हो जाओ। न्यारा में फायदा है भाई, राहुल तो। सोमबीर है, वो कुण कुण करी जा, हनु ल्या, तेरी था कोनी। ठीक से, जो इतनी बोलण लाग रही है। अरे मका फिर थामे कह दोगे, एक लुगाई के ऊपर हाथ आवे से, हैं? भाई, मारे तो बालक ना समझया कर। बिठा के आराम ते ले ले उसके हाव भाव। न्यू का न्यू सोच ले, तड़के न्यारे हो जाएंगे ना, तो काम तन्ने करना से। मन्ने तो कह दिया बात, मैं न्यारे हो जा, नौकरी नौकर लगा लूंगी। मेरे बाप ने तो इतना फोबा थारा, बोलण तो पहले फोबा कर रख्या से, बोल। कोई ना माँ। कोसे रुपये दे दिए भाई इसके बाप ने? भाई और न्यारे हो जाएंगे। हैं, अरे इसका बाप का भी ब्योंत देख लेंगे फिर, कितने के नौकर भेजे है। ठीक से भाई, जे थारी याही सलाह से ना, तो अपना राजी राजी धरो भाई। कोनी माँ। तो? मरना तो मन्ने पड़ेगा, पिसना पड़ेगा मन्ने। क्यों, जुकर वा कहेगी। फिर तो ये पिस रहा भाई, ये वो है बात से, माँ के बीच में, लुगाई के बीच में पिस रहा। क्यों? माँ की मन नहीं मानना है तो मर गया, लुगाई की नहीं मानना है तो मर गया, बेटा तो नू भी पिसेगा। माँ, ये तू बता, मैं तेरे धोरे तो जाऊं के? भाई, मैं नू कोनी कहंदी, जान के ना कहंदी, साइड सुनाई उसने। अरे के मांग्या था, एक चा की कॉपी तो मांगी थी, वो बड़नी घेर में जा रही थी। हाँ, वो चा बनाओगी, थामे उस तो बना बना के देने लाग रहे हो। अरे न्यारा आप अच्छा, फिर तो बनाओगे आपका, फिर तो कर लेगी। तने लाग गए है। वो क्या करे ना, गांव के रुख तो बिटोड़ा ही बता दे। तो इब के करां थी, कौन सा कुआं पड़ा? और वो नु कहे 50,000 रुपये कद आऊं भाई, हमने कदा नहीं लिए उसके। तो बाबू, हैं? ना तो चाचा सिल्लू तो कहंदा, अक भाई यो इसा खसमाना पड़वा दिया मार करना है। भाई। हैं? कम ते कम उसने कहण जोगा तो हो जा। सिल्लू ने तो बेरा था इस बात का। सिल्लू ने तो जान के खुट्टा रुपवाया सही हो। आग जाना सुक्का टूक खा रहे से, क्यों खा ले? ऊपर टूक और नीचे जूते, वो राख्या से। तो मैं ड्यूटी पे को जांदा ना, मगा जब मैं चल्या गया, तो इन्नै नू बस देगी, थोड़ी बहुत शर्म रह रही है वा, मैं रह जाऊं तो जब। तै मारी मारी और हम तेरी मारी। आ किस तरह डग्गा लग गई है जा। गाम गई थी, गाम ते भी आ गई। क्यों? ते नानी के वा कर राखी थी। तेरी मामी बोली, बोले, "रह जा, रह जा।" क्यों कर रह जाऊं? मका घर में एक थाना बस रहा है, सारा घर का मोर बना रखे है मका उसने। नो का है, मैं तो काली हो जाऊंगी, बाहर निकलूंगी तो। ओहो। ठीक से भाई, उसने समझ दी, बुरी रखी, कद उरे बैठी रह। बाबू, थम तो इस तरह मन्ने कहण लाग रहे, जणा मैं उस तनु कहंदा, तू काम ना करिए। अरे बहू तो तेरी है। तो फिर? तेरे ताई है कहां भाई, और मैं उस ताई कंधा अच्छा लागूंगा। फिर इसका क्या कसूर है? यो खुद दुखी रहा। यो न्यू तो हो ना, उसकी रिया मरे लाग रखा है, तो इसकी गलती। ना, मेरी गलती है, मेरा बाबू ने 1 मिनट में कह दी। कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं। बेटा बेटी ना अपनी औलाद ने तो कह दे, उसने क्यूकर कह दे। काल ओड़े कहां? ये उसने कंधे फिर मैं थारे ते ना कहूँ की मैं। काल तो मैं भी थारे ते ज्यादा हो रहा हूँ। भाई सुणो। हैं? ये मतलब मैं तो थाम उम्मीद लेके आया था, लेकिन मखा मेरा बाबू और मेरी माँ मेरी बात सुणैं, लेकिन ना, थामे मेरा गल पड़न लाग गे। कोई बात कोनी भाई, तू समझा के कह दे, न्यू कह माँ बाबू होंगे, के नाम से वो सोमबीर होगा न्यारा। माँ। और माँ बाबू न्यू कह तू कहेगी ना जुकर कर लेंगे, न्यू कह न्यारे बैठण की कह तो न्यारे बैठ जाएंगे, सीर में रखण की कह तो सीर में। भाई सै थाणे धोरै, म्हारे पै कोनी। मैं तो उसतै कोई बात करूँ कोनी, ठीक सै। मन्नै उसतै बात करी ना अर घर में राड़ जागी, फिर तू नू कहवै अक भाई यो के करया तन्नै। बात सुण ले भाई, सोमबीर ये अपना आप न्यारे हो जाए, कोई दिक्कत नहीं। मेरी सुण, सोमबीर घणे दिन डाट लिया मन्नै, अरे न्यारा होगा, टाल करे कोनी, सारी बताई। तो उनकी के गलती है बाबू? हैं? मेरी भाभी तो काम करे ही है। वा तो करे, और के करे, कत्ता ही करेगी वा, उसका भी जी होगा। हाथी बरगी देही आई थी, अर इस तरह होगी जणू मोरी में पकड़ के खींच रखी है। क्यों भाई, उसका के एकली का सिम रहा किमे? यो काम भी चंपा ए करेगी, यो काम भी चंपा ए करेगी, सारा चंपा ने चाकी में घाल। या बरोबर नहीं, थोड़ी तेज हो ना, तो इन्हें बता दे रे, मांगे रे क्या भाई सै। ठीक सै, या तो ठीक सै, शरीफ घर तै आ री सै, अर के बोलती कोनी बेचारी, किमे थोड़ी बहुत ज्ञान बढ़ रहेगी। जिब यही तो बात, यो ही तो फायदा ठा रख्या इसने। भाई पढ़े लिखे। इसने कक्खा कोनी आंदा जिदे, या टांगै है बैग अर तीसरे दिन बाजार में। क्यों? इसकी माँ नाचै कि इसका बाप नाचै, उड़ै उन्हें देखण जा रहे हैं। इतनी तो या सै भी तेज नू तो। फिर वाए बात सै, या बोलती कोनी, शर्म सै। इनके घर क्यां की दाब सै। अरे इनका ना तो घर क्यां की दाब, अरे या उरे तो आपां थापे गई थी। हैं, नू कह फोन कर दूंगी थाना में, थामने 1 मिनट में ले जाएंगे घाल। बस, या धमकी तो लेके जागी सै ना। अर मैंने को धमकी किमे कोनी, कोई आणी जाणी कोनी धमकी की। अर माँ, मैं वो इनके जिप्सी आली भी देख लूंगा, किसे कितने की वे सै, पर मैं थारी वो हो जाएगी वैसे गाम में बदनामी। भाई, म्हारी तो हो रही बदनामी। अक बड़नी तो के थी, छोड़नी के आ रही है। सारो गाम में झंडे लाग रहे बिना कही। वो कहा करे ना, आंधी रू हेड बता दिया करे है, अक किसा केस है, वजीर का घर का माहौल। ऐसी छोड़नी आई सै। शर्म में पड़या हूँ मैं। तो इसने लेके तो बाहर लिकड़ जा। फिर उड़े रह लेगी या, इसके फोन को कटते ना, फिर तो या उरै आण भी ना देगी। इब तो मतलब नू लगा ले किमे थोड़ी बहुत दाब तो सै, जब बाहर की हवा लागी फिर माँ। ये बात भी ठीक है भाई। देखण में तो सो के मेरे ती। न्यू कर, वो खोले चक्कर काटण सै, मैं खोले नहीं रहा, वहाँ एकली के करेगी? ठीक है, खोले ना, टपाऊंगा कोई। क्यों टपाओगा? पता ही करेगी तै। मेरे चालेंगे इतने करूंगी मैं, बता सी बात करे। ये एक तो नू लगा ले, 2 महीने में ब्याह जाएगी, पूरे पीसे उठेंगे। जेल बना दी तेरी उरे घर में। कोई बात नहीं। जान, किते जान, किते काट हो जा, किते उठे जान पाओ ना। इसी भगवान क्यों करे, कोई मर रहा है, मैं काट में जाऊं। बूढ़े बाढ़े मरे, वो जाना पड़ेगा कि नहीं? रिश्तेदारी है क्या है? मेरे मामा गए कै साल हो गए तन्ने बताइए। अरे जिबे तो कौन सो तेरी नानी की बरसों तो गई है ना तू। तेरी नानी की बरसोदी करा के थी जिद बुलाई थी, जिबे तो कहती डट जा, इब तो छोरे ब्याह दिए। गई थी जब भात मुंडण खातर। भाजम भाज रहे तो भी। ठीक सै, मैं तो डांगर नेर के आऊं। हाँ। के करूं तो इब? को भाभी जा रही सै, बांध दी उसने। बांध दी तो गोबर वा एकली ए गेर देगी। तो माँ जवार भी काट के ल्याणी सै भाई। वो मैं काट ल्याऊंगा वो। हाँ, काट ल्याऊंगा तो ना जमाई कोन टिकण दे। भी जा रहा है खेत मनु तो। बस सोमबीर भी जा रहा है तो ठीक सै, तू जा रहा है तो कोई। लागे वो ले आओगा। रहने दे, लिया होगा तो। भाई, ठीक है, तेरी मैं गलत कोनी बंदी, भूंडा मुंह ना करे। हैं? भूंडा मुंह बाबू, मन्ने शौक कोनी है, मैं भूंडा मुंह करूंगा। सारे होया करे। आई नहीं काम। हो जा न्यारा, के बेरा कहानी चाल ले जा। चाल ले। और हम ही कोन चाहवां थे न्यारे होना पड़ा है भाई। हैं, वो तो 1 मिनट भी को रोई सिर में कह दी। क्यों बेरा हम भी भाई भाई तो ठीक सां, फिर तड़कन जूत बात जा मार। हाँ, इनका कारण वाए बात ले, मैं, मेरा भाई तो चाहिए भी, सांझ पहला मुंह फोड़ ले एक दूसरा का। तो नुए तो कह है। पर या घणी बढ़िया बीरबानी आ रही बाबू, ठीक सै। इसे कोई भी चोखी होगी, या सारी खेत में छिड़कवानी। ए चंपा। हाँ माँ। एक खाद तो ठीक सै, बांध दिए के डांगर? डांगर तो बांध दिया ही मैं। और गोबर भी गेर दिया। मैं तो आई थी न्यू, मखा एकली दुखी हो रही होगी। क्यों आया करे माँ, तने बेरा नहीं, जो सा काम मन्ने करना है वो तो करना ही है। बेरा बेटी, फिर ले, ओ सोमबीर भी आ गया। अरे बेटा, अरे के करूं सूं, डांगर बांध दे बेटा, गोबर गेर, आई तो न्यू थी, माँ ले डांगर बांध दिए, गोबर मैं गेर दूं उठा के। के लिया के ज्वार? हाँ, ओड़ा गंडा सब गेर के आया हूँ, अपने बाकी तो हो गए तो सुबेरे खराब है। हाँ। मोटर है? हाँ। वा बंधनी गेर के आया हूँ। ये मोटर का और तीसरा दिन का, मैंने को रोज का खंडा बाजण ला रहा ढूंढ मत कि मैंने कि मैं होया भी ना गिर रहा है। फिर माँ इस मोटर ने बेच ही दियो, नहीं लियाओ, टंटा ही मिटेगा। मिस्त्री नु कह पुरानी मोटर सै। हाँ। अरे बढ़िया जोर सै इसका में। हाँ। अरे जो आजकल की मोटर आवे ना, उसमें जोर कोनी होंदा। तो भाई, तेरा नाना ने ब्याह में दी थी, आज की मोटर सै के, ये वाली मोटर तो इसी चाले भी कोनी। बता, फिर सुन, सवेर का टिकड़े कोनी खा के जा रहा, और के टेम हो रहा देख। फिर माँ, कोई नाटै था के? न्यू बेरा मैं सबेरे पहली रोटी बणा द्यूं, खा के चले जाया करो। तो तन्नै भी न्यू बेरा, हम सबेरे पहला रोटी कोन खाई जा मेरे पै। तो जब सबेरे पहला रोटी खा ली ना, तो सारा सिस्टम खराब हो जाएगा। ने माँ नै ओळमा दे दिया नी, इसमें मेरा के खोट है? मैं तो कह्या करूँ तमने। तो माँ तो अपणे बालकां खातर सदा न्यू ए सोच्या करै। अरे एक या और देख लियो, खत्ती घणी आग लग होगी है, इसने घाल ले जो खेत में। तो ऊपर नै गेरया करै ना तू भी। ऊपर नै कोनी भाई, सुण मेरी बात, खात हो रहा है अर खेत में गेरेड़ा काम आवैगा, ये ना गेरया करो कट्टे पट्टे, निरा ए तो कड़वा अनाज बणै सै। एक बात बता। हाँ। इसकै ऊपर चढ़ूं, आगै गेरूं, कितने हाथ तंग होवै। Our new बेरा सारा काम मन्नै कल्ली नै करणा है। घर का वा सांभ ले तो मन्नै जोर ही ना आवै, ऊपर के मन्नै तो चुबारा पै चढ़ा दे जी। सुण, बात मेरी सुण ले। आज वो राहुल नै भी कही है ये बात, अक सोमबीर नै तो ईंट गिरवा ली। मैं बोली, हाँ भाई गिरवा ली। के बात, तेरी बन्नो तो कहे का हाथ लगावै कोनी, चाहे थम थारा एक कोटड़ा बणाओ अर चाहे दो बणाओ, बेटा न्यारे भांडे धर लियो। वा तो काम का हाथ लगावै कोनी, इसका क्यूं बांस बांध राख्या थमनै, या क्यूं पीड़ दी दो पाटां बीच में? वो भी मेरा ही भाई है, जब उस तै अलग होगे ना तड़कै, ये अड़ोसी पड़ोसी न्यू कह दें, काल तक तो थामे भाई भाई की कसम खाया करदे, अर आज थामे अलग होगे। देख ले। यो भाई की उसमें धस रहा, न्यू तो वो भाई की उसमें धस रहा, बता के करां? ये भाई भाई तो एक दूसरे के बारे में सोचै, कोई तो मेरे बारे में सोच्या करो। सब दिन मेरी रेल बणी रहवै, इस बात का नी देख्या थमने कदे? बेटी, मैं सोचूं सूं, चा की घूंट की कही थी, मखा ए वा घेर कै जा री सै, चंपा घर नै कोनी। मन्नै कोनी बेरा, मन्नै भी प्या दे कॉफी, तन्नै इब दे दूंगी कॉफी। मेरे बाप नै धन दे राख्या सै, एसी दे राखी, नासां में बोच ले उस एसी नै मखा। माँ। इसा गुस्सा उठ्या जणू ठा के सिर में ईंट मारूं। मार दे रे फेर। किक्कर मार द्यूं? कमी तेरी है माँ। हाँ। आंदे तो सिर पे बिठा ली वा। वाह बेटा, वाह। बस सिर पे बैठ के नाचण लागी ना, इब म्हारै आगै गाथा गावै तू। अच्छा, सिर पे के बिठा ली? शुरू शुरू में आवै नी, जद न्यू सोचै भी इसनै कोई ज्ञान कोनी, जद करके ढीली छोड़ दी। मन्नै लुक के भी सुण ली, मखा राहुल नै दिखै, राजी बोल के वो कर राख्या है। न्यू छोरे का सिर पै आवै, मैं क्यूं करूं काम, काम तू कर ले। अच्छा। ना तो वा छोरे नै ढक के धर रही। हाँ, राहुल भी अपणी मेर में सै, या तो घोड़ी राना छूटगी। माँ, जे मेरा दे मेरा तो जी इसा करै, रेल कै तळै कट के मर जाऊं मैं, सही टेम पै आ रही है या भी। आपां क्यूं कट के मर जां? तो के करूं बेटी? तेरा दिमाग खराब है, न्यारे गेर दो, आपे करेगी सारा। ना है, मेरा तो दिमाग सटक गया। असल में तो अपणा किमे कहणा ए कोनी। एक लुगाई नै सारे घर के नचा राखे हैं। ये तो मैं कहूं सूं, सारा घर क्यां का बांध राख्या गींड। तो न्यू तो काम कोनी चालै माँ। ठीक है, तावळे सी उसका चेजी चाजी लाके अलग मकान बनवा दे। महीना 20 दिन तू थारे घर रह। हाँ, ठीक है, मैं अपणे घर नै चली जाएगी, वा तो बन्नो काम करै कोनी, हैं, तेरी एकली की पींग बंधी रहेगी उरै। खेत का भी करवाणा है, घर का भी करणा है। क्यूं बंधी रहेगी पींग? मैं तो बीमार न्यारी हो रही सूं। माँ, तू सिर बांध के पड़ जिए, फिर तो करेगी वा। सिर के बांध के पड़ जाऊं मैं तो, इब भी देखियो लत्ता भचक भचक सिर बोलै सै, इब के करूं? न्यू रीजन तो आड़े चक्कर खाई के पड़ेगी। तो मेरे धोरै फोन कर दियो, रमान जाने उसका डॉक्टर कुंडू का तो दवाई ल्या दूं तो तेरी। अच्छा। भाई, कितने की दवाई ल्या होगा, न्यू बता, के तू सरकारी नौकरी लाग रहा सै। सारी हाण तो काम करै। इस बन्नो के खर्चे कोनी पाट रहे। माँ, जी मैं नौकरी लाग रहा हूँ, जी ना लाग रहा हूँ, लेकिन तेरे खातर तो गोलियां आवर रे, जी कुकर ल्याऊं मैं। जी लिकड़ रहा, चाल ओड़, आड़ै क्यूं कुरड़ी के ऊपर लाग रहे हो बात करणै? माँ। लोग सुणै सैं आड़ै। जाणेंगे घर नै के कोई इनका दाब सै के। दो घड़ी उरै बतलावां, ओड़ै जाके फिर वा बीच में चपड़ चपड़ करेगी, फिर मन्नै गुस्सा आवैगा, फिर तू न्यू कहेगी क्यूं बोलण लाग रही है, मैं तो चुप ही रहणा ठीक। मन्नै तो न्यू लागै है, एक बार तम राहुल पै पूछ लो, वो के चाहवै है। भाई, जै इसके गेल तेरा बसाणा हो तन्नै, तो कुकर बसावेगा। जै न्यारे होके तेरा काम चल जा, तो न्यारा हो जा भाई। हैं? क्यूं सारे घर क्यां का गींड बंधवा राख्या है तन्नै? अर जै इस तै चाहिए तन्नै तलाक है, बा तेरे काबू की कोनी आ, तो मैं तड़कै जाऊंगा हांसी कोर्ट में। वा कदे न देख, तेरे दादा बदलू वाले का ना बण जा। वो भीतर बहू फांसी खा के मरगी, सारे करवा दिए भीतर। मैंने कुछ खुट्टी खुट्टी बिकवा दी। तो इसने क्यां नै बताणी है माँ? भाई, घणी चंट सै, घणी चंट है। हाँ, तै उनकी सोच सोच के डरे जाइयो। या कड़े फांसी कोन खावै। तू सोचेगी या मर जाएगी। आपां नै खुआओगी फांसी। बेटी, मेरे तो न्यू हो रही सै, अक या ना लटक जा अर आड़ै कदे न मामना ना वो कर दे बीच में। कुछ भी कोनी होवै माँ, इसका घर का ना मिला ले, बार बार या धन की मरोड़ दिखाओ नी, इसका सारा धन अलग गेर द्यो बस। इसा धन सै बेटी, कसूता काम हो रहा जमाई पाया। अर आज देख कितनी मौसम भी कितना गर्मी हो रही है, ना यो राम बरसदा, ना बात। वो देख, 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 उनका देख बहू। मैंने उन आली में, अपणा आली में कोई कमी कोनी। यो सांग सै। फिर ये अच्छी बात सै कि एक दूसरे की रीस करै। तो फिर या काम की रीस कोनी करदी, या उल्टे काम की तो बड़ी रीस कर ले। इसी की छाया पड़ेड़ी है, मन्नै लागै, या ही बकावै उसनै। या जद अपणे घर ना आया करदी माँ, जद क्यूं आण दी पहला या? पहला तो भाई, पड़ोसी भी लगा, अगर घर में दुश्मन भी आ जाए ना, वो भी कोन ताया जाया करै, वो भी भगवान का रूप हो, कोई अच्छी समझे तो। एक बात बताओ, या तो मेरे धोरै भी आया करदी। या तो कोनी सीखी। सिखावण लागी। बेरा है, आदमी आदमी में फर्क होया करे है। तैं तो इसकी सीख में लागी कोनी, अर या बोड़िया है, इसकी सीख में लागी। फिर किसकी कमी है? खुद की कमी हो है, अगले की नहीं। भाई, किस किस नै रोकांगे? अपनी कापी न्यारी खुलवा ले, 1000-500 तू न्यारे गेर ले। हाँ। तड़कै लात मार देगी या। धोरै तो आणा होणा चाहिए, आने धोरै होंगे तो ए कूदेगा न्यारा, न्यू क्यां पै कूदेगा? मेरे तो खुद समझ में कोनी आ रही माँ, मैं करूँ के हूँ, होण के लाग रहा है। थारै कोनी समझ में आवै, थारै तो बहुत पाछै समझ में आवेगी, जब घर का नाश हो लेगा। तेरे समझ में आ रही हो, तू कर ले किमे। ओए, इसके ऊपर बोलने की जरूरत कोनी, इसका क्या कसूर है भाई? या तो राह की बात कहवै है। राह की बात का ये तू इतना सिर पर चढ़ो, छोटनी के सिर पर चढ़ जा नै। हाँ। दिखा तेरे में दम सै तो। जेठ लागूं हूँ उसका, हाँ, शर्म आवे मन्नै, उसनै कोनी आती। अरे आ जा। बस तो हमने तो बात करनी आवे है, दोनों की दोनों की। पूनम, पूनम। ए, आऊं सूं, खोलूं, कौन सै? मैं सूं। हाय पूजा, तू के कर रही सै? किमे ना बेबे, घर का काम के लाग रही थी। बण्या ए कोनी के घर का काम? ना, काम कुम तो कर लिया, आजा बैठ जा भीतर नै, चा पी। ना, बैठूं कोनी, मैं तो बाजार में जाऊं थी, मैंने सोचा पूनम ताई भी बुला लूं। फिर बेबे, मैं के करूंगी बाजार में? के करणा के सै? चाल सामान ले आइए मेरे गेला। बेबे, सामान तो घर मन्नै भी ल्याणा था, पर तेरे जेठ तै बिना पूछे क्यूकर चली जाऊं, और तेरा जेठ घर नै है कोनी। म्हारे घर नै कोए कोनी। अरे मार के साकळ आगी मैं तो, न्यूए साकळ मार दे, के जेठ का, जेठ के गेला जावेगा तेरे? बिना पूछे आई है तू? और किसनै बता के आऊं, कोई घर नै ही कोनी था, सारे अपने अपने गए, तो मैं भी अपना करके काम आगी। तो थोड़ी देर डट जाती, आ जाण देती किसी नै, बता, घर सूना छोड़ के आगी। वे कोनी आवे सांझ तै पहला, अर मैं बाजार में जाके आ जाऊंगी इतनी और तो इसा के काम था जो तन्नै आज ही जाणा जरूरी था, तड़कै ना चली जाती? ए बेबे, तड़कै कोनी टेम लागै, अर मेरा मेकअप का सामान खत्म हो रहा सै, वो ही ल्याण जाऊं सूं। अरे, तू इसा के लगाया करै? तू तो दिन ब दिन सोहनी होती आवै है। देख ले, जब ए तो कहूँ हूँ, मेरे गेला चाल, तन्नै भी बता दूंगी, दो तीन ढाल की टूप आवै है। हैं? हाँ। माड़ी, चाल तो पड़ती, पर वही बात है, तू तेरा जेठ नै जाणै है। ए, किम्मे कोनी होवै, तू चाल नै। पर रुपये भी कोना मेरे कन तो। एक बार मैं दुआ ल्याऊंगी अर फिर पाछे तै दे दिए, के बात होगी? ना, ना, और जो उसनै बेरा लग गया ना तेरे साथ गई सूं, टांगां नै काट देगा मेरी नै। क्यां तै, मैं के लड़ूं सूं तेरे? अरे मेरे तो ना लड़ती, तन्नै बेरा कोना गांव समाज किसा है, तेरे बारे में घणी अफवाह फैल रही है कि उनकी बहू इतनी बिगड़ेल आ रही है, काम कुम का हाथ कोनी लगाती। बिगड़ेल नै के मैं इनके गोली मारूं, घर नै रहूं सूं सारी हाणा। बेबे, घर नै तो रहवै है, पर तन्नै बेरा कोनी, दुनिया एक की दो लगाता नहीं, बाहर कोनी लगावै। और वो क्या करै ना, दूसरा कौन के कहेगा, थारे घर के ही उड़ाते होंगे थारी। या मेरी सासू, मेरी जिठानी ना घाट कोनी, सारी दिन न्यू लाए लगाए करे जावे। उसने भी सिखा दिया था, वो भी मेरे गेला न्यूए लड़े जा। हे बेबे, थोड़ा कंट्रोल में रख्या कर, वही बात है, घर की इज्जत क्यों उड़वाओ सो? के बताऊं मैं, वो सुणदा ए कोनी, अपनी माँ की सुणे सै, कि मैं कह दूं वो ही। कोई बात ना बेबे, our new बता, माँ का सिखाए में कै दिन चालेगा, पार तो बीरबानी ते ही पड़नी सै। ठीक है वैसे, अरे समझ में आप आ जाएगी। पर खैर तू तो घणी समझदार है, तेरे तो समझाने की के जरूरत है, तन्ने तो आई आज जिस दिन तै आडे हाथ ले रखे सारे। सारे न्यू गज बरगे सीधे करा के हैं, और जमा बढ़िया न्यू कह देना, यो काम तम करोगे तो वो ए काम करे हैं वे भी। सही सै, बढ़िया है, बखत बार अपणा घर पे चौधर चलाण लाग गई। और ये बताइए, ये हाथ काम करण किस है की? देखिए। हाय बेबे, ये क्या हो गया? ए, यो तो उसने एक दिन चंपा बोली दूध धरया सै, और यो संभाल लिए, और हाथ लाग गए, जल गए, देखिए। और चंपा ना कर लेती, उसका के बिगड़ा है? नई नई ने भेज दी रसोई के माय। हाँ, वाह, यो घर का तो कर ले करे, मैं डांगरां का करण लाग रही। जमा अड़ास ला के चाले है। नू तू पुरानी ना है, मेरे तो 4 साल पहले आयोड़ी है तू। यो कोनी सोचदी वा भी थोड़ा बहुत काम कर ल्यूं ना, वो भी तू कर ले, वो भी, और सारी हाणा मैं करवाए जाऊं हूँ काम। वा तो ऊं भोंकदी फिरे है, भी काम कोन करदी। बेबे, मेरे तो कोई देवरानी कोना, नहीं तो जब मेरे देवरानी हो ना, तो मैं तो सारे दिन बैठाए रखूं, सारा काम अपना आप कर लूं। देख ले, तेरे बरगी उसने समझ कित सै, वा ऊं भी अनपढ़ गवार, उसने के ओढ़ण का बेरा नी, पहरण का बेरा, सारी हाणा वो काला थोबड़ा रसोई में चल गई, वो गोबर गेर आई, वे हाथ रोटी बना दे सुगली। तू खा भी लिया उसके हाथ की रोटी? ए, मैं कोन खाऊं, मैं तो बाहर तै ऑर्डर कर लिया करूं। सही काम सै बेबे, थाने तो ये अटरम सटरम मंगा के खा लो, ये के ऑनलाइन आवे है ना आजकल, तो ये के फोना पे ही के बोल्या करे। अरे, जोमेटो ते मंगवा ल्यां, किम्मे खाणा हो वो ही। और उसका हाथ की रोटी वा होगी के, गोबर के हाथ धोंदी कोन्या। फिर एक बात बता, राहुल की रोटी भी वाए बनाया करे, तू बनावा सा? ये वाए करे सारा घर का काम, मैं तो हाथ भी कोन लांदी। थोड़ा बहुत तो करया कर, अपना आदमी का तो कर लिया कर कम से कम, देख, हाँ। इतना तो अच्छा कोनी लागता। आदमी उनका मेरे में बोलेगा, मैं क्यों बना के खुआऊंगी टीकड़े? हाँ यार। वाए बना के खुआवेगी, चाहे मेरी सासू बनावे। या बात भी सही कहे बेबे, आदमी कंट्रोल का हो, अपने कह्या में चाले, जब तो उसका काम भी करे, जब बोले उनके कड़ी ने तो फिर काम भी अपना आप करे। कह दूं ना, तेरी भाभी कर लेगी काम, वा क्यों कर लेगी, तन्ने के धोकण ने ल्या राखी से, नू कर राखी। काम करण खातर ल्या राखी हूँ, फिर तो नू नौकर लिया थे एक दो। मन्ने तो कही थी, क्यों ब्याह गया था, चल जांदा, रह जांदा रांडा। हाँ, नू तो लुगाई बिना सरे कोनी। इब इन्ने चाहिए सारा घर का काम, अक नौकरानी की तरह आगे पाछे हांडी जाओ म्हारे, कदे यो काम कर। चल खेत का काम करवा के ला, बता, मेरे बाबू ने आड़े खेत का काम खातर ब्याही से के? मान गए भाई इसने। जमा डांगर समझ रहे से। कदे चंपा तो जाके ना देखे खेत में, तन्ने खेत में ले जा है। हाँ, वाए तो उसने तो नू कहा घर का काम कर लेगी, तू खेत में चल लिया कर, स्याणे बहुत से। मैं तो जम्मा काम कोन करके देंदी, सारी बेड पर ल्या के देवे रोटी सब्जी। सही से बेबे, नू ही चौधर चलाए जा, बढ़िया से। और यो इतना मेकअप करूँ हूँ, क्यों इनका काम खातर करूँ हूँ के? अरे बेबे सही है, मैं तो न्यारी पड़ी हूँ, सासू ससुरे तो भी तो शहर में भेज रखे हैं। वो जो मेरे लिए ननद ना है, हाँ। उसका वो आदमी नौकरी लाग रहा है, तो वो अपने साथ जा रही है, क्वार्टर वार्टर मिल रहा है उन्हें, तो गेले लेगी। थोड़ा दिन थम भी डोल आओ, अपना आराम ते फ्री माइंड रहो, हाँ दोनों। ठीक से, तेरा काम बढ़िया से, ना किसी का सर, ना कोई और। म्हारे तो भी 24 घंटे सर में रवे है। न्यू वा मेरी सासू, ये एसी खाण की हवा तो खाण की हुआ ना, जो तो मेरे कमरे में आ जाएगी, एसी हवा खाऊं। और बता, मेरे तो नू कहे है, पूरे दिन एसी में तै बाहर ना निकले। कोन लिकड़े, इनके लाइट भी रवे के, तू नू बता दे मन्ने। ए बेबे, लाइट का तो कसूता काम हो रहा है, 2 दिन हो गए तार हटे, नू भी ना, सुसरा कोई जाके लाइट तो लगा आवे, पर कोई ना जावे। आड़े नू ही जाए, इस गांव में लाइट नहीं, बात नहीं। के कित ब्याह दिया बेरा ना, और म्हारी मजबूरी है, एड़े रहना पड़े है। जब ये तो मैं मेरे बाबू ने कहूँ थी, कित ब्याह दिया एड़े डांगरां में। पर तू तो दाऊ पढ़ी लिखी थी, तन्ने क्यां तै करवाया इसकी गैल रिश्ता? ए, वो बिचोला उसने फोड़ दिए करम, नौकरी लाग रहा से, ना किमे काम करवाओगे, रानी बन के रहोगी, इतने किल्ले से, किल्ले के चट है, काम में कोनी, बस सासू वे ढंग सर काम कोन करदी। उस कुंडू ने करवाया होगा तेरा रिश्ता। वे डोब सका है, बेरा है तन्ने। उसने तो कोई एक गुट्ठी का लोभ दे दो, और वो तो बस। किते के रिश्ते किते करवा दे हैं। फिर आके देखना कोनी उनने, छोरी सुख पावे से कि दुख पावे से। बेबे, सुखी रहना अपना हाथ में से, और वो टाइम गया जो सब किमे सहन कर लिया करते भाई, कितना अत्याचार कर लो। ईब कोन करे कोई। और मेरी सासू देखण गई थी जब तो, ना थारी बेटी ने हम हाथां पे राखांगे रे ईब। राख लियो ना हाथां पे। एक काम करण की टाल करूँ हूँ ना, वो भी उन्हें अच्छा कोन लगदा। ए चल ठीक से, तन्ने चालना तो बता दे, नहीं मैं जाऊँ हूँ, लेट ना बेबे, तू ही जा फिर, देख अच्छा कोनी लगेगा, कभी फालतू में लड़ाई होगी म्हारा घर में। ठीक से, मैं जाऊँ हूँ। ठीक से। और सुन, हाँ, क्रीम तो लेती आइए, रुपये दे दूँ मैं तन्ने, चुपचाप है। ठीक से, मैं ले आऊंगी। ठीक से। राहुल, आ गयो? आ गया भाभी। तो भी मुंह उठाए किस तरह भाज्या जावे? तो और के करूं, बस ये तो वाए बात से, एक पाव उरै, एक पाव उरै। क्यां खातर, क्यों टाइम वेस्ट करो तम? न्यू तो बता दे मने। इब नू लगा ड्यूटी में मैं चला जाऊंगा, थारा सर में खड्डा कर देगी या। फिर राहुल, के इलाज है इसका? समझा नी तू, हम कहवां तो गलत है, कम से कम तू तो उसका आदमी है, तेरी तो समझनी चाहिए उसने। के समझेगी मेरी? हैं? उसके घर ते सिवा किसे की ना मानती वा। तो इसके घर का कने फोन कर दे तू, कह दे जी समझा दो इसने, ढंग से तरियां घर चला लेगी, न्यू थोड़ी पार पड़े है। तन्ने लागे भाभी, अक चला लेगी या, हैं? एक बात किसे की कोनी पड़न दी या, ना किसे ने की थापती। तो नहीं होया। भाभी, दिमाग कति खराब हो लिया है। दिमाग तेरा खराब कोनी होया, सारा घर का हो रहा है। गाल में बाहर लिकड़ा नी, सारे लोग टोकण लागे, जीना हराम हो रहा है। थारी बहू न्यू, थारी बहू न्यू, घर तै बाहर जाओगी नी, सिर पर पल्ला भी कोनी करे, गल में लत्ता गेर के चाले अगली, ठेकेदारनी बन के। कोनी के। माँ का जिक्र आया होगा किमे, तो वा भी न्यू कह थी, देख, अर किसे चाची के धोरे खड़ी थी, न्यू लियो जान लाग रहा लुगाई का गुलाम। बोल। सही बात है, कहवे तो गए लोग, इब लुगाई गलती कम करया करे, आदमी ने ज्यादा दोष दिया करे। इब न्यू तो कोनी बेरा, तू थोड़ी कहवे उसने ये काम करण की, वा तो खुद इन फैशना में चल रही है। कोई बात नहीं भाभी, इब न्यू भी थारा तो पीछा छूटे जागा। म्हारा तो छूट जाएगा, अर तने बेरा है, हम तेरे ते दूर कोनी, तू म्हारे ते दूर कोनी, लेकिन शिक्षा तो लगानी पड़ेगी उसके। के शिक्षा लगाओगे? मानना है के मेवा? हैं? बेरा होगा तने इस बात का। देख देवर, हमने तो बहुत समझा ली, लोगां की शर्म में मन्ने तो इतना काम करे, तन्नै भी बेरा है, सारा गाम नै बेरा है, दिन रात लागी रहूं, थोड़ा सा भी आराम करके कोनी देख्या मन्नै। अर या इतने ताने देवै, फिर इब नी शर्म आण लागी मन्नै। कोई बात कोनी भाभी, डेढ़ दो महीने की बात सै, थारा घर तैयार हो जाएगा, थाम उड़ै रह लियो, और तो के कर सकां हम? रहना तो पड़ेगा देवर, रह के तो राजी कोनी, न्यू घुट घुट के भी कोनी रह जावे। या तो सही। Our new कर लगा ले, वा थारे तै किमे कह है, मेरे बाकी थोड़ी रह है, पर वा ही बात सै, एक मिनट तै पहला घरक्यां की धमकी दे है, अक न्यू करवा दूंगी, न्यू करवा दूंगी। सही कहवै, कोई इसा कदम ठा लिया नी उसने, सारे जेल में पावांगे। तो इसा काम को ना करिए तू, ना उसके थप्पड़ मारिए, इसी सी नकटी बेरा नी के करवा दे। भाभी, इतने दिन हो गए उसने आदि तारते हैं, अगर यो काम करूँ तो मैं कर ए देंदा। देवर, के इलाज है, के बतावां? देखण गए थे नी, जद तो ठीक ठाक लागै थी, न्यू तो ना बेरा था या इसी लिकड़ेगी। तो भाभी, न्यू बता, ये तेरा मेरा किसनै बेरा है? इब आपां आच्छे बोलां हां, काल नै अपणे किमे दिक्कत हो जा। ना, ना देवर, इसी क्यों करे भगवान, अपणे बीच लड़ाई होवे, कदे भी ना होणी चाहिए। अर मैं तो इसने भी न्यू कहूँ भई तू राजी खुशी रह ले, काम ना करची, फिर दो शब्द प्यार तै बोल लिया कर। राजी खुशी तन्नै लागे है, इनका पूरा परिवार ना को बोलना आंदा ना, जिसी देखेंगे ना उसे इसी क्या करे, क्या करे ना, देखे बाप घर अर करे आप घर। या बात तो ठीक है, इसके घर के भी कोनी मानने, तो या तो के मानेगी? इसका माँ बाप यही शिक्षा देवे, तो यही यो काम करेगी, और के करेगी या? बस भाभी, जो क्या करे ना, वा हद पार हो ली है। देवर, पर मैं तो एक बात और बताऊं, ना तो मैं बाबू तै, माँ तै कहण जोगा, ना भाई तै कहण जोगा, ना तेरे तै कहण जोगा। देख देवर, म्हारे तो पीछा छूट जाएगा। जे तन्नै कदे भी कोई भी चीज की जरूरत हो नी, तेरे भाई कने बेझिझक हो के आ जाइए, लेकिन इसके गेले इतना वो ना करिए। भाभी, थारे धोरै के मांगण आऊंगा, अगर इसी किमे नौबत आवगी, मैं तो मरे जाऊंगा किमे खा पी के ना। देख देवर, आज तो या बात कह दी है, आइंदे पाछे इसी सी बात ना करिए। इबे तेरे भाई, भाभी, माँ, बाबू जीवे हैं। तो फिर न्यू बता ना, इब यो गळ में सांप तो घाल राख्या है। फिर के करां तो? छाती में राध घेर राखी इसने। इब ना तो इसने छोड़ सकदे, न्यू कह्या करे, ब्याह तो एक बार होया करे, न्यू ची रोज कर लियो, वो थोड़ी सांग होवे किमे। कोई बात कोनी भाभी। देख, ठीक सै। सारे दिन एक से कोनी होंदे, कदे न कदे इसने भी अक्कल आवेगी, सुधरेगी या। तन्नै न्यू बेरा है, कै बजे गई थी लिकड़ के नवाब बाजार में, हैं, इब लग कोनी आली है। कोनी आवे देवर, आपके हिसाब तै ही आवेगी, कोई फायदा कोनी माथा मारण का। कहना छोड़ दे उसती, रोटी बना रखी है, खा ले जाके। मन्नै तो कहना छोड़ राख्या है, जिस तरह उसका मन करे है ना, उस तरह काम करण लाग रही है वा। या तो है ही। अर कहण तै कौन सा फर्क पड़े, किमे कहे जाओ जी। किमे फर्क कोनी पड़े। अर वा ही बात सै, जो मान ले, किमे सुण ले, उसे तै कहण का फायदा सै। ठीक है देवर, आजा रोटी घाल दे, फिर काढ लूंगी झाड़ू। जी कोनी करता भाभी। न्यू नहीं करया करदे, सब दिन न्यू माड़ा हो जाएगा। चल। जिस दिन सुख शांति होगी ना, जब भी किमे भावैगा। पर के कर रहा था? राम राम काका। राम राम भाई। कुछ ना काका, मैं तो यो डाल्या है इसका यो सामान। ठीक सै भाई, तो पाणी खातर कर ली तैयार है? हाँ, कर दी तैयार। ठीक सै भाई, नून धान में पाणी चाहिएगा। हाँ काका, धान लगाणी है, लेबर बुला रखी है, 23 किल्ले लगवाणे हैं। ना, ठीक सै। फिर एक काम करिए। हाँ काका, बताओ। किमे थोड़ी बहुत प्योद रह जाने। हाँ। तो सतीश का था। अच्छा। उसका ही दे दिए। काका, पहली तो देख, मैं अपना लगाऊंगा 23 किल्ले में, अगर जब बच जाएंगी तो फिर लगवा दूंगा। अरे बचांगे तेरे, मन्नै बेरा, तो फालतू लगा कर, और म्हारे सरदे सरदे ला पलक ने म्हारे भी थी प्योद, एक किल्ला फालतू कर लिया। काका, राम बोले किल्ला और बोले। देख, मैं तन्नै बेरो है, बच तो हर बार जा है, लेकिन इबकी बार के हुए, वो आधा किल्ला में पौध खराब होगी। ना, बचेंगे तेरे, मन्नै बेरा, तो फालतू आए केड़ा बचे है। देखांगा, वो तो टाइम बतावेगा। आया था सतीश मेरे धोरे, बोले प्योद सही मां, मेरे पै तो कोई नहीं भाई। फिर मैं उस तै पूछूंगा, जिब तेरे धोरे आया था मैं। अच्छा, और? और भाई संत कर ले तैयार। तो यार, मैंने तो कर रखी है थी फिट, सर्विस करवा दी थी अगी। और न्यू कहा अगर होई चीज तो काम आए जाया करे। वो तो है ही। म्हारे दो मोरी आप टेके हैं, एक आध बार काम आएगी तो ले जावांगे। कित नंबर पड़ेगा, न्यू बताओ, 23 किल्ला में पाणी भरणा कोई हांसी की खेल थोड़ी ना है। तो एक दिन में के बेरा कितने भर दे या घणे भर देगी। देखो, वो तो क्या हिसाब तै लाइट लुइट को जो जुगाड़ बैठे है, फिर ट्रैक्टर तै ही चलाणा पड़ेगा, मैं तो तेल तेल में ही हो लूंगा। ना, ठीक है, ट्रैक्टर चलेगा भाई, जिब भी काम निकलेगा। अरे वो अपन तो सारा काम कर लिया, धान धून आला बो दे, तेरे ले रहे, उन्हें सैड़दड़ी में बुआ दे, अर किम बच जा ना प्योद, वो प्योद भी दे दिए, अर जो तेरे बिहारी आ रहे हैं ना, वा लेबर भी नुक्के ही दे दिए उसने। हाँ, लेबर तो लगवा दूंगा, टेंशन ना ले। हाँ। क्यों, कई बार अपना काम आ जाए है सतीश। हाँ, वो तेरा तो काम को आदमी है, बढ़िया आदमी है। तो इस कारण, अरे, इब का एक काम करिए भाई। हाँ। ना, ये सै ना, सारे खेत आले ने कह दिए, वो नाली थोड़ी दाऊं से मार लेंगे, घास नी राखड़िया है, मौसम हो रहा है खराब सारा नाली वा। अच्छा, अच्छा। हाँ। कोई ना। पानी सरका है कोनी आगे ने। हाँ, कह दूंगा मैं, छटवा दूंगा फिर नालियां ने। कड़ा आवे कोनी यार। कामचोर हो रहे हैं सारे, के करां? आवे हैं, किते पड़ी हो माटी, बैठाओ ना दाऊं। आल काट के चले जा हैं। और दिहाड़ी चाहिए उनने पूरी। अरे दिहाड़ी आला तो इसा ही करे, अगर जो मौजूद आदमी जिसके किल्ले हो तो करो जाए कि नहीं, तो वो भी कोनी ना हल करते ने। तो वो बात तो सही है। अब नू बताओ, मैं भी एकला के कर लूं? भाई, करना तो पड़ेगा, आराम कर तो रहा, बादल से दिखा बरस जा तो। यो बरस जा तो फिर कहानी ये है, फिर तो मौजे हो जाएगी। भाई, क्या कर, बरसना तो इससे ना है। हाँ, वो बात सही है। मैं तो घोल करण लाग रहा हूँ ये भी। हाँ? घोल करण लाग रहा हूँ धान का। अच्छा, ठीक से भाई। उसमें उनका आखिर में खर्चा देखना ही लग गया। तो तेल दुनिया भर का फूक जाए। अरे तेल भी और भी ले जा, घास, किते घास होया, किते किमें होया। अरे इस बिना होंदे भी कोनी है, बाड़ी होंदी ना अपने। ना, ना, ना। हैं, थोड़ी बूंद पड़ती है, तो ऊपर आ जाए है। बिल्कुल। मैं तो बोई थी 2 किल्ले बाड़ी के, मां भाई ऊंचा इसमें बोई लियो, उसमें भी चोवा चढ़िया है। अच्छा। राहुल रे कई सोमवीर नु बोले, बाड़ी का ना है ना ले बाबू ते। पिछली बार तो ही तंग आ गए। ओ, मां फिर के करा, बिलाई कई धान बो। चलो, अच्छी बात। किधर, कित है राहुल, कित जा रहे? राहुल तो तने बेरा ड्यूटी पे जा है, वो अपना सोमवीर खेत में जा रहा होगा। खेत में? और चलो कोई ना, मिलूंगा सोमवीर ते भी, मैंने थोड़ा काम था। ठीक से, नू है भाई, अपने पड़ोसी पड़ोसी सारे ठीक से, काम आ जाए टाइम पर। हाँ, ये तो है, ये तो देख, पड़ोसी काम पे काम ना होगा टाइम पे, तो फिर कौन काम आओगा? और नू करे, तो भैंस ल्याणी का था लिया के? भैंस तो अभी के था कि वो ब्याह आ गया था बीच में, तो हाँ। बालक ने बोले कि और 2 महीने डट के ले आइए। चलो ठीक से, फिर ले आइए, के करना ही बे। हाँ, फिर ब्याह के बाद ही लेगा वही भी, फिर नू है, हम तो सारे ब्याह में चले जाएंगे, फिर संभालनी कौन रहेगा हमारे, कोई संभालनी नहीं है ना रे। ठीक से भाई, यार, ये तो भाई नू का करे, बड़का ही डाल संभालनी पड़े, साथ साथ। वही तो, फिर नू है, थोड़ा सा न्यार फूस भी बोलेंगे, अरे इतने वो थोड़ा सा हो जाएगा काटने जोगो, फिर भैंस का गेरने ने भी चाहिए किमें। भाई, गेरना तो चाहिए। अब किमें खाओगी ना तो दूध कितना देगी? हाँ जी, देगी। और तो देखियो, वो भैंस तो निकल ली, अब निगाह में रखियो कोई और हो तो। देख ले, ले कोई ना कोई और देख ले। हाँ, बढ़िया देखियो। और पहलवान देखियो अब की बार। पहलवान? हाँ, पहलवानी चाहिए मैं। ठीक से, देखा मैं पसंद कर लिए, बानू कहा करे, देखे 100 और लेवे एक। तो वही तो कहूँ हूँ, थमने तो थोड़ी सी पिछाण भी है कि भाई बढ़िया देख के दोगे। ना, ठीक से दुआवां कोई ना कोई। के किते लिकड़न ना जी करदा ने, किते जान। अब हमने बेरा है, जब बाबू होता तो कोई दिक्कत वाली बात ही ना थी, वो तो फिर बेबे के साथ जा रहे हैं। वो तो ले आए जा, कोई बात कोनी। मेरा ऐसा टाइम लागे भाई, कदे खेत में, कदे घर में, कदे खेत में, कदे घर में। तो बस लिकड़िया नहीं जान मैंने। तो टाइम तो निकाला निकला करे। वो कहीं जा ताशा पर ले जा, खेल ले थोड़ी बहुत देर। पहले ही ठीक था, ब्याह नहीं करे था, टाबरा खेल तो लेंदा। बस सारी जिम्मेवारी लाग गई, बताइए के करा। अब वो तो है ही यार, वैसे भी ताशा में तो की आनी जानी कुछ ना, टाइम पास कर, टाइम खराब आनी जानी के उठे के जुआ खेल रहे हैं, अपने खेल ले हैं, कोट करने, बाजी करने, और के उठे मार के ना उठे बैठ जावा, टाइम पास हो जाए, बुढ़ का। बेर ना तो मैंने तो ताश तो उसके बारे में कुछ बेरो को नहीं करना। ठीक है, ताशा बारे के करा पूछ के ने, ताश नु का घर का नाश होया करे। हाँ। ताश ने आजकल हुए तो खेल दे कोई नहीं, कोई मारो वर्गा बेशक तो कोट बाजी करने खेल नहीं। मैंने कहा था, वो राहुल ते करियो ना बातचीत, अगर थोड़ा बहुत हो जाए तो किसी नौकरी का तो मेरे साला ने लगवा दे। भाई, नौकरी नु का आजकल पढ़े पे है, और जब प्राइवेट तो भाई कितनी नौकरी पकड़ ली। पढ़ तो बढ़िया रहा है वो, लेकिन थोड़ी सी किस्मत साथ ना दे रही, और नौकरी कोई खास बढ़िया मिल को नहीं रही। 10-15 हजार रुपया दे हैं, फिर उनमें पार को नहीं पड़े। तो नू है, थारे तो राहुल बढ़िया नौकरी लाग रहा है, कहोगे तो किबरो कितनी ढूंढ दे। भाई कर लियो राहुल के भी जान के दो तीन, और फिर वो सिल्लू को नहीं पंडित है। हाँ। उससे ही पूछ लियो, उसके भी घणे जान के। हाँ, उनते जरूर पूछियो, वो करवा देंगे, उनने बहुत काम करवाया है कई बालका का। उठे वो नू कहा करे, काम आ उस आदमी तो गुण गाए जा करे। हाँ, मैंने तो नू भी सुनी, उनको तो सरकारी नौकरियां में भी जाके लग गए। सरकारी सर, फिर वो जान पिछाड़ घणी है उसकी, किते न किते प्राइवेट थे जे कंपनी में बढ़िया पीसे दुआए। माँ। हाँ, बोल। किमें खाण का बना रख्या है के? ताता पाणी तो चढ़ा रख्या, वो पियोगी? ए माँ, क्यों मजाक करी जा सारी हाण? बता दे किमें खाण का से तो, भूख लाग रही है। मजाक भी हम ये करा सा। सारा दिन की सुती सुती उठ के कह दिया, मन्ने भूख लाग रही है, बना भी सके है और हमने भी खुआ सके है। फिर के बात होगी, बना दोगे तो? रोज भी बनाए हो। रोज बनावां सां, फिर इब ना बने। क्यों, पाणी सिर पर का झार लिया? कितनी बकवास सुनूंगी तेरी। मन्ने तो किमे नी सिर पे पाणी दिखदा। ऊपर ने एडी ना ठावे, काम की बात पर ध्यान दे ले। ये थारी बात नी, मेरे कोनी समझ में आवे। आ जाएंगी, पटकूंगी ना न्यारी, जिब आ जाएगी तेरे। तू पहला न्यारी ए पटक दे, तेरी बातें देख लूंगी। हाँ तो फिर देख लूंगी, क्यूकर काम बन जाएगा। ये तो तू हाथ भी ना लागण दी, और फिर तू धरती ने बुड़कियां खागी। मैं क्यों खाऊंगी? घणे तरीके चाल ले सै, नौकर राख लूंगी, फिर मैं बना के कोन खाऊं और ना तेरे छोरे ने खुआऊं। अच्छा, तो छोरे तो बिना आ री है के? छोरे के गेला इज्जत सै तेरी, पाछा तन्ने कोई भी कोनी समझे। ए माँ, दिमाग खराब ना करे, और किमे बनाना सै वो बना ले। मेरे पे ना बना किमे भी, समझ गई? और ना बनाऊं। हमने बना लिया और खा लिया, या रसोई पड़ी। रोटी बना दे मेरे खातर, मन्ने ज्यादा वो कोन करना आवे। या आंगली तो मेरे कानी करे ना, तोड़ के हाथ में दे दूंगी। क्यों दे? घणे दिन सुन ली। क्यों तोड़ के हाथ में दे देगी? दाऊं दे दूंगी, सड़े भी कोनी। ल्याए थे, इब खुआण खातर भी कोनी थारे कने। ब्याह के ल्याए थे तो सिर पे बिठाण ते ना ल्याए, काम करण खातर होया करे बहू। सारे बना बना के देवे अपनिया ने, थारे बेरा नी नए सींग उग रे सै। अच्छा, बणनी बहू कोनी, तड़के उठे सै 4 बजे, सारा दिन लागी रह सै, काला बळद की ढाल। उसके खातर तो बड़ा हलवा बना दे है तू। दाऊं बना दी सूं, कमावे सै इस घर में, और तै घर तै लाग रही ढूए ढू गेरण में। तेरे मैं पे पूरे को चुप हो जाया कर, एक तो बात सुन। खातर बना, कमा के ल्यावे है। अच्छा, खसम कमा के ल्यावे, तन्ने खसम की बड़ी इज्जत कर राखी सै, तन्ने पैरां तले दे राख्या सै। खसम भगवान हो सै लुगाई का नाम का, तन्ने समझ राख्या हो? इज्जत कराओगा, इसी तो करावेगा, वो घणा आके सर पे। लुगाई का हाथ में हो आदमी की इज्जत राखणी, समझ गई? मैं तो बढ़िया राखूं सूं इज्जत, थारा ए बोलण का सूर कोनी। वा इज्जत सै, यो काम कर ले, पोचा मार ले, गोबर गेर आ, या आदमी की इज्जत सै। फिर यो एक काम करण जोगा रह रहा वो, बात तो मेरी मानता कोनी। के बात माननी है तेरी? ले, हमने बेरा पाटा है, के मनवाओगी तू उस पे? इब के बाकी रह गया? मैं अपने आप बनवा लूंगी, मनवा लूंगी, जो किमे मनवाना और बनवाना है। फिर तो मेरे सामने ना टक्कर मारे, 20 बार कह रखी तन्ने। जे मेरा ब्लड प्रेशर हो गया तो मैं बोच दूंगी आड़े। ब्लड प्रेशर हो गया, तेरा ब्लड प्रेशर होवे। बहुत मटकणा आया, यो मटकी काम में लगा ले। क्यों लगा ले? काम आवे। यूं लाग रही खड़ी। धोकण खातर ल्या रखी सै आड़े। तू करे, तेरी बात चंपा कर लेगी। करेगी बात तो। और तू तो जलेगी उसने देख देख के। मैं क्यों जलूंगी काली तो मसाणी ने देख? तेरे गेल टक्कर मारण जरूरत कोनी, मेरी चाल लिकड़ा सै और कर ले किमे करना सै वो। क्यों कर ले? चा मन्ने भी घाल दी। कोनी तेरी खातर चा, चा है मेरे खसम खातर, मेरे बहू बेटियां खातर, तेरी खातर कोनी। आग बना के खा लियो, अर वा सुथरी लागेगी तमने जमा। घणे ना बोले, थोबड़ी के ऊपर थप्पड़ लाग जाएगा और भीत का मैं सिर लाग जाएगा। मेरे कानी लखा तो जाइए, लखाण ते पहला आंख बाहर आओगी तेरी। के बोली? आंख बाहर आऊंगी? एक बार भिड़ के तो देख, आंख तेरी आऊंगी कि मेरी आऊंगी। इतना टाइम कोनी मन्ने गर्मी में माथा मारने का। डर गई होगी। मैं जाना है। सुक्का माल खा रख्या सै, तेरे की ढाल चाउमीन बर्गर नहीं, चूरमा। उन खातर रुपये लागे हैं, और वे तेरे तो है कोनी, तेरे तो रहे। इनके जे रुपये लागे, देसी घी तन्ने देखी शकल। गोबर खा ले भैंस आला। वो तू खांदी होगी, जितना याद आवे सै। ये गोबर, गोबर खुआओगी और के खुआओगी? तू दिमाग खराब ना करे, बना ले किमे तन्ने बनाना सै वो। मन्ने जिन्नू कह दिन तेरी खातर कोनी। बूढ़ड़ी, मैं राम तै कहण लाग रही सूं, अर नहीं हाथ पैर तुड़वा के मानेगी तू। ले तू हाथ पैर तोड़ मेरा, मैं भी न्यूए बाट देखूं, कोई मेरा हाथ लगा और मेरे हाथ पैर टूटे। मैं कहूं सूं मान जा इब भी। कोनी मानू। कहने मानू, ये ठाडे बोल बोलना, ऐसा नू कोनी, काम कर ले अपना। हाथ लगाने नहीं तेरा जोर आवे। यो हिसाब देखा नी तो 15 ट्राली और पड़ेगी इसमें। 15? और के? 80-90 आऊंगी बंटल। 80-90? हाँ। घणा ही खर्चा लाग जाएगा फिर तो। दो लागेगा इबे तो। ये तो कुआ भरण में ही कोनी आण लग रहा। करता आवे था, इतनी खुदाई करा रखी है, पहला तो माटी ठुआई गया अड़ता है। बाबू भी आ गया। अरे, तुम तो यार, वो कहा था, सांप कुंडली पकड़ ली। तो के करां बाबू, ये भरत तो करना पड़ेगा। पहला क्या तो ठुआई गया था थी उड़ै माटी। अरे माटी की था ये उरो कुआ, यो भरण में ना हो यार। फिर बाबू, हाँ। भर्ती तो करानी ही पड़ेगी, जब जाके मकान बनेगी। ये करानी पड़ेगी, वो तो बेरा है, भर्ती इसका करवा दे और थाम इनको गेलम गेले इसने चिनाई करांगे। भरत करवा पाछे 1-2 साल पड़्या रहो ना तो नीचे जिम जे बरसात के गेली, जिब डट्या करे घर। 1-2 साल पड़्या तो रहेगा, फिर इतना म्हारी लाश बन लेगी। हाँ तो के करे, चौकर तो मुश्किल होगी, इसने ही भरत करोगे ताजा, चिनाई करोगे, और नीचे न बैठ जा बरसात होंदी। कोनी बैठा बाबू, इसमें पानी छोड़ देंगे पहले, जिम जेगा नीचे ना, फिर और माटी गिरवा लेंगे। बाकी मैं तो न्यू सोचूं बाबू, अंडरग्राउंड बनवा दूं। हाँ, उरा वो बनवा दे हॉल। हाँ, हो ले, बाकी कोई ट्रैक्टर खड़ा करना पड़ गया, गाड़ी गुड्डी जानी पड़ गई। सही है, स्याणा वो नीचे न कोनी जाएगा गाड़ी गुड्डी तले, वा बनवा लियो। हाय, मन्नै को था कोठड़ा उरे घाल लेंदे, इसने फेर देख लेंदे। तो बाबू, या जगह हेरनी तो थी, देख यार, बसंती गेरण लागे लोग। तो भाई, नु कहा कर, खाली जगह में गेरे लिया कर, कोई बात कोनी। हाँ। कोई नहीं, कब्जा करो। सही कहवे, उरे भर्ती करवा के छोड़ दिया, एक दो साल में जिमाव खा जाएगी, इतने इस प्लाट में घाल लिया मकान। हाँ, तो फिर इसकी बाउंड्री तो खिंचवानी पड़ेगी भागवान। हाँ, बाउंड्री तो खिंचानी पड़ेगी। फिर लोगां तै छुटवाना तो पड़ेगा कब्जा। ये बोले वो बलवान आ रहा था, बोले म्हारे हुर तो जगह। मैं कोई नहीं, रजिस्ट्री की है या। हाँ। हमने कोई नहीं बेरा। माल लाल तागा में है जमीन में आया। सारे काम पक्के हो रहे इनके, जड़ आओगी उठावेगी अपनी, वो कहने दे उसने, उसका के है। मन्ने फोन में दिखाई ना, जद मान्या वो। ना, कोनी है तो ठीक से। ईंट तो आगी, वो रेती राती सिमट सामट वो कद रेती भी ले आवांगे, रेती राती। हाँ, वो थारा आदमी था जो, के नाम, जगड़ है, हाँ। उस पे पूछा हो, वो रेती राती की मैं ठीक भाव में दे देता हूँ। भाई, रेती की बात कर रखी मन्ने। हाँ। बोले, ठीक भाव में दुवाई देंगे। इब गिरवाए के काम बरसात होगी तो फिर वा धुंधी आने लगी। इब तो इसका भरत का लग गया। वा बात तो ठीक से बाबू। इस साइड नीम नाम खोद के नूर करवा देंदा चल्लू, और वो भरत करी जान दे। कोई ना, वो भी करवा देंगे। एक बार ये नॉर्मल ही गिरवाई है, इस पर पानी छिड़क देंगे और यो भरत है ना जम जाएगा तारली बार ठीक से। ठीक से भाई, हो जाएगा। तामे उस जगड़ तै बात कर लियो, नुका सुथरी रेती चाहिए मामू ने। कदे कोई पीस छोड़े यार, वो भेज दे म्हारा डले ही डले। ना, रुपये कोन लेने उनने। रुपये की रुखा लागे, थोड़ी थोड़ी दे देंगे। कर ली थी उन बात, इस बात की चिंता ना करे। उसने तो बेरा है, तामे उस पे क्यों पूछा कोन ना, देख के आओ, जिसी माटी भेजेगा वो उसी घेर जाएंगे। ना। बाबू, किमें कर लियो थी, उसका तो अक्ल लागणी कोनी। इतने टाटे बिडले तो बहुत बताओ ही है, 5-10 लाख मांग लियो नी उनते। हाँ, ये बेचा एक बना के दे देगी वा तो। ए, और भी केवा नहीं, मेरा बाप न्यू, मेरा बाप न्यू, तो देख तो ले कम से कम बरत गए। हाँ। ए, बाप के नु को 50,000 रुपया हो भी नाल दिन, वो कित जावे 50,000 उसके बाप के? हैं? वह पूछो तो कोई। तेरी माँ बताओ थी, ये बिल्ला नु को 50,000 रुपये ले के दे से मेरा बाप थारे ताई। हैं? देवा 5 रुपये भी दे के जावेगी जांदी ने। हाँ, हाँ, हम ना कदे आना ले आए उस पे। कदे ये आवे नी बाबू मिलण, तो 10 रुपये दे के जावे, मने भी और उसने भी। ए, वो तो कोई बात कोनी, आदर मान इसा है रुपये का, इसा है ये उसका भाई आ रहा था बाबू, एक भी रुपया कोन देखेगा मेरी माँ ने। और बनू खाली आ गया। हाँ। कोई वो भी कोन ले आया केला की फली। तो ये गाम में आ रहा था, कोई दुकान है अपना गाम में भी, छह दुकान है बाबू। रिश्तेदारी में जाके इनकी ले जाया करे। वह तो। हैं, पल्ला जीभ कोन ले जाया, जड़ा मर रहा हो कोई। शर्म तो कोनी, फिर मर रहे हैं आप उनका नाम के तो, और के कसर रह रही है बाबू? मरे लिए भाई। इन्हों का अगर शीर में जिसा काम चल जाए, उसा न्यारा वापस कोन चल रहे, फिर कोई नहीं मानना भाई। लोग एक घर के दो घर करवा के छोड़ेगी यार। मन तो उसका, आप राजी कोन थी, न्यारी हो गए, फिर ए, मन तो इसकी राहुल की घणी सोच आओ है। सोच के करनी है बाबू, आपा उससे दूर कोनी, फिर नहीं हुआ, उसका अक्कल लाग जाएगी। अक्कल उसका तो मुश्किल लाग गई भाई। कदे तो लागेगी, आज नहीं तो तड़के। इतना माँ बाप इसने कहूंगे ना, इतना इसने सहारा दे जाए कि मैं अक्कल कोन लाग नहीं। सहारा तो दे है बाबू, इसका भाई आया था इबे, मन्ने कही म्हारी रिश्तेदार है, बात नू से, ना तो या घर का कोई काम कर दी। बोल्या म्हारी भाण इतने काम करे है, नू कहे है म्हारे तो, बोल्या सुबेरे भैंसा नुहा के आवे है, हाँ। दूध काढ़ के ल्यावे है। काम करे, उस काम का बेरा सबने, गाम ने बेरा, गाम ने के दूर दूर आले बेरा है। हाँ। वे बनाई जा वीडियो घेरी जा बना बनाए के ने, कदे नाचना, कदे के। पटा दे अभी बाबू, मेरे तै न्यू करा भाई, मेरे तै न्यू करावा, करदी कोनी कुछ भी, सारा गाम ने बेरा इस बात का। के लको है बाबू, तम बतला लियो और ये करवा दियो, म्हारे तो चाहिए कमरा घलवा दियो, बस सांस आ जाएगा उससे। ये करवा देंगे। झूठ के कट्ठड़ बांध बांध के आपका घरा पहुंचावे है। हैं? एक बात बता बाबू, कुया म्हैसां कान चाली है या? बास आवा म्हैस कान चाली। लेकिन या इसने नु कह रहा कि बोले धार काढ़ के ल्याऊं हूं मैं। अरे तेरी माँ भी कोनी मानदी, इन्हें लक्षणा जोगी, मैं कहूँ ढांढ ढांढ टपाऊंगा मैं, कोनी बोले ना, इन्हें ना टपाई दिए। और सब तै घणा दूध और घी उसने चाहिए बन्नू ने। भाई तो बोले चाय भी बनाओ ना तो दूध में पत्ती गेर के ल्याओ मेरे खातर है। बता, नू जान बरा बरा काम, चलो भी खा पी ले कोई आठ न, किमी थोड़ा बहुत काम तो किमी करवाओ है घर में। शर्म नाम की कोई चीज कोनी बाबू। परसों मैं जा रहा था भीतर ने, मेरे तै नू बोली, बोला, "जेठ जी, एक गिलास पानी का पियो।" अच्छा, बोलण का तरीका। मैं तो भाई जानदा है कोई नहीं, पहले तो बिक जाया करदा। अरे अब छोटनी बहू आ पाछे, मन तो भाई डर लागण लग गया भीतर न जांदी है। शर्म आओ बाबू। हैं? तै तो बड़ा आदमी हो गया, लेकिन मैं कोन जाण पांदा भीतर है। मन्ने भी नू लागे के बेरा कुया सिर उघाड़े खड़ी पाओगी वा। करड़े काम है के। के करां भाई, कोई बात कोनी, कर ले किम कर ले, थोड़े दिन और अपना घायल की ने कोठरा उरा हो जियो ने अरे, और करी जाए किम करेगी वो। बाबू, या कदे नहीं सुधरे, अपना अंत का से 30 का अक्कल लागेगी। भाई ठीक से, नू लाई जा तो भी ठीक से। हैं? ना तो वो राहुल समझदा, हाँ। उसने बताऊं था, मखा भाई नू ठीक कोन रहवै। भाई राहुल भी भुंडा मुंह कर रहा था, न्यारा होण की कही जी। हैं, बाबू फिर मैं के करूं? देख ले, कूड़ा न्यू का न्यू पड़्या, सामरिया नहीं। माँ, देखिए मेरे के हो गया? यो तो बेटी ठीक हो गया। खेलणी मेलणी माता देखी सै तने, हाड़ फोड़ खसरा ना देख्या, यो खसरा लिकड़ आया। बढ़िया हो गया। यो ठीक कुकर होवेगा? ठीक है, ठीक। तेरा बाप बेटे घणाए रुपया आळा सै, वो आ जाएगा और ठीक करवा देगा तने, के फर्क पड़े सै? माँ, किसी बात करण लाग रही सै, देखिए मेरे जी की भीत रही है जमा। अच्छा। यो के हो गया? देखिए बेबे, बेरा नी के हो गया। खसरा है बेटी, हाड़ फोड़ खसरा बोल्या करो, वो लिकड़ आया, बढ़िया हो गया काम। माँ, न्यू किस तरह लिकड़ आया, के बढ़िया हो गया? मुंह तो देख इसका। सही तो सै, रूप का घमंड है, भगवान भी तो देखे सै। अब फिर के बात होगी, सुथरी तो है, इसमें कोई शक तो कोनी था। हाँ, तो सुथरी का तो सही सुथरा काम हो गया। राहुल कित सै? क्यों, क्या? भीतर सुत्ता है। भाई, के हो था? धरती काट राखी थी तेरी बोड़िया ने, और भगवान ने तन्ने कोन दिखदी? मन्ने के दिखदी? दिखा दे ले, यो हो रहा सै, माता लिकड़ रही सै। और बना ले भाई, ले देख ले। टाका टुणमणे, आज भी पार्लर में, आज भी मेकअप आली का है। रुपये चल रहे हैं तो। तो रुपये ही भी रुपये दिखेंगे ना, इसा हाल हो जाएगा। अक मैं इनको देख के न कुत्ते भी हंसेंगे। अरे माँ, ठीक करवा लेंगे, इसका बाप 50,000 भी दे के जाऊंगा। या बात मैंने कह दी बेटा। अक मखा तेरा है ना बाप रुपये कमावे सै अर देवे सै, हम तो तेरे बाप की कमाई पर चालां सां। धरती काट राखी थी इस लुगाई ने, मैं इनको धीर ही नहीं धर रही थी। इसे रूप का घमंड चाल्या भी सै। वो तो ठीक करवा देगा, मुंह घाल दे, किसा होगा इसका? खड़े पड़ेंगे। देख ले बेटा, नू के देखा सै, सही तो सै, भगवान के घर न्याय सै। देख लिया अम्मा, अरे इब एक काम कर, इस लुगाई का मेरे धोरे के काम, एक काम कर, इसने इसका घरा भेज दे। किसी बात करण लाग रहे हो, घरा भेज दे? सही कहण लाग रहा हूँ। मैं कोन जाऊं घरा, माँ देखिए के कहण लाग रहा है। बस माँ, मन्ने तो बता दी है। इसमें माँ के देख ले, छोरा कहण लाग रहा है, घर ने तो जाणा ही पड़ेगा। हम किसका रखांगे जी? मेरे बेटे का ही पसंद कोनी, तो पड़ोसियां का घालूंगी तने इबे। तन्ने रूप का घमंड था। हैं? वा कहावत सुनी के, रूप रोवे अर करम खावे। हैं? स्याणा, मेरे पे गलती होगी। जिसे तन्ने करम करे थे ना, ये तन्ने वे भुगतने पड़ेंगे। जिसे बोगी उसे तो काटेगी। अर तन्ने बहुत बढ़िया बढ़िया बो राखे सै, वो फल लेंदी जा इब। आगा आगा देखी जा, के होगा तेरा। एक बात और, इसका बाबू बहुत घणे पीसे सै। हाँ। करवा देगा ठीक। ठीक है बेटा, इलाज करवा देगा। किसी बात करण लाग रहे हो आप? अरे माँ, इबे तो ये दाने ही भी देख ना हाथ पे। हाँ तो होंगे बेटा, होंगे। लाल सी पड़ रही है, कोई दिक्कत कोनी। भाभी, ठीक सै, मैं भी न्यू सोचूं था, अक इसतै कुकर पीछा छूटे, पर यो बहाना ठीक हो गया। अक मेरे के काम की भी है। अब किसी बात करण लाग रहे हो आप? इस बीमारी खातर मन्ने छोड़ दोगे? इस तरीका तै क्या तो बोला है, तू करके बोल, तेरे लागे के हम? तू तड़ाका, तेरी पैरां की जूती, आदमी का तो कोई नाम निशान नहीं, सुसरा की जगह सुसरा नहीं, जेठ की जगह जेठ नहीं, जेठानी नहीं, बस मैं हूँ तो मैं हूँ। एक काम और करिए। के बेटा? कोई वो ताई चाची सै ना, वो बाई ने बुला के ना, चादर चौदर भी वे भी बाहर ने फिकवा दी, आग लगवा दी उनके। ठीक है बेटा, कदे ना अपणा और ना लाग जाए बीमारी, है माता रानी, मैं तो तन्ने धोक दूंगी, म्हारे तो दूर दूर रहिए। इसका कर्म इसे का दोहरा आवे। किसी बात करण लाग रहे हो तुम? ठीक करण लाग रहे, आज तन्ने माँ दिखगी। माँ तो तेरी तलाकण भी ना लागे थी। मेरे पे गलती होगी माँ, मेरे घणा का ना, ना। दरवाजा में खड़ी करे, खामखा इतनी उड़नी माता हो सके है। बेटी, कोसी माटी की बन रही है तै, न्यू तो बता दे, इसके कर्मा की सजा है या? कोई बात नहीं। भाभी, अगर तन्ने या उरे राखणी है ना, तो फिर तन्ने काम भी करना पड़ेगा। हाँ। अरे। ना बेबे, मैं काम करवा दूंगी सारा। क्यों करवा देगी काम तू? काम तो इब भी करे है। तो या तो करे है। बस तो फिर इतना। पर इसका बोझ का के करेगी? इसका बापू तो फोन करते हो, ले जा, ठीक हो जाएगा। चलो रे तो। हाथ क्या तो लगाओ माँ। हाँ। बाबू, तम सारे एक से क्यूकर हो रहे हो? देवर, पागल हो गया के तू? अच्छा। ओहो। क्यों ऐसा व्यवहार? तन्ने न्यू बेरा भाभी, कितना दिमाग खराब करे इसने। न्यू बता। निकल अड़े तै। इसका व्यवहार तावळ कर ले, हाथ नहीं लगाना पड़े। ला लिया हूँ मैं। और अपने व्यवहार में के फर्क रह जाएगा? हाँ। रहने दे, किते कोनी जाना। चुप। चुप। देखिए, मैं कित जाऊंगी माँ, मैं किते जा, काम कर लूंगी। किते जा, तू म्हारा पीछा छोड़ दे। माँ, किसी बात करण लाग रही है। देख, उसका तो दिमाग ही सही है, तू तो समझ ले, गलती मानण लाग रही है। मेरा दिमाग भी तो खराब। ये तो उठ, परे नै मर ले। माड़े बुढ़ापे में बीमारी लगा के नाड़े कीड़े चल जाएंगे, कौन संभाला तो इसे? दूर हो ले भागवान, यार तेरे भी हो जाएगी। भाई। अपना बात पड़ रही थी, के बोल्या करती, तन्ने बेरा सै, तेरे सामी बोल्या करती। कोई बात नहीं। अड़ो। माँ, कुछ ना होवे न्यू। मालिक ऊपर देखण आ रहे, ताम भी इसे बनाओगे के? मालिक नै देख्या है, आप कोनी देख्या। या कह्या करती, मेरा हाथ ना लगाओ, मैं काली हो जाऊंगी, मेरा नू लाग जाएगा। ये पकड़। माँ, मैं कित जाऊंगी, किसी बात करने लाग रही। यो बैग पकड़। माँ। बैग पकड़ ले यो, मैं तेरे पैर पकड़ूं, मन्ने कोनी जाना। मैं मारूंगी बारी के काट के। माँ, पड़ जाएगी तू। मैं तो किमे हो जाऊं। देख लो ना, आप तो समझ लो। भाभी, इसकी मेर लेने लाग रही है तू। देख ले, यो है रूप का कमाल। जी। समझ गई? कोई बात नहीं, एक बार। इसने कदे भी घमंड कोनी करया। जिस तरह तन्ने इसते सुणाई, बेचारी सुन लिया करती, अक नू कहा करती, मेरी तो छोटी भाण सै, हैं? पर तन्ने सारे घर क्यां का फोन आ गया क्यों? इसकी माँ का ही बसदा होगा, मार दे उसने, फेंक दे तले। माँ, शांति तै काम ले। किमे सिखाओगी? अर बेटी घणे रपिये सै। जी, मेरे घमंड। सारे घर क्यां नै यो घर खराब करया म्हारा। सुनो के, ये सारे न्यू कहे जाओगे, इसका इलाज करा ल्यो नहीं जाके ना। क्या का इलाज करवा दिया? म्हारा तो किमे ना। इसका कोई इलाज कोनी, या माता की सजा है, और माता ठीक होगी जिब होगी। माता की करेगी ना, उसे तो भुगतना पड़ेगा। माँ, धोक धाक ला दियो जो। हाँ, हमारी को लगे। इसकी माँ लगाओगी धोक। हाँ। किसी बात करने लाग रहे हो आप? मैं लवाऊंगी इसकी धोक। माँ, तू बावली ना ये भी अपने तो जागी भाई। पागल हो रही है क्या तू? सोमबीर, अरे सुनो, समझा ले। हाँ। किम बात रे, मौका और दे दे। ले दे दे। सुधर जाएगी या, मान जाएगी। जी। माँ, कदे इसी कोई गलती ले जा भाई, डॉक्टर कैसे गलती ना मांग, इन दोनों तै मांग। माँ, मन्ने माफ कर दे बेबे, मैं तेरे पैर पकड़ूं माँ। देख, गलती मानने की कोई जरूरत ठीक सै, तू हाथ ना लगावे और हमने माफ कर दी। या बीमारी म्हारे लागी ना, तो फिर तू हंसेगी खड़ खड़। डॉक्टर का जा और माता रानी के वो बोल दिए, के बोल्या करे, वो गुड़ और चावल धरया करे, के दलिया धरया करे। ठीक सै, ठीक सै, लिया मैं ल्याऊं हूँ गेहूं और मैं गुड़ की डली वार के धरूंगी। चल जाई बे। अरे ल्याऊं सूं रे।